वइबलय् कंसय् कंस पिने दय्काः अन जिमित पुजा यात। शान्तुरी मन्ता यजमान रेवती राजभय अन्वय चौरभय परचक्रभय सर्वदुर्भिक्ष शुक्रसञ्चर राहुकेतु नाथं कायवाक्चित्त शुद्धकारणार्थं राजमन धनमान्य सम्भव मामकी लोचनी पद्मनी ताराश्री स्वयम्भू भगवान श्री हारती माता पुष्पकेतु राजाय तथा हरियाणा सम्यक सम्बुद्धाय तथेथां पुष्प पुष्प महापुष्प। बुलिं चिन्तामृतजलारिणी स्वाहा। बुलिं चिन्तामृतजलारिणी स्वाहा। बुलिं चिन्तामृतजलारिणी स्वाहा। स्वाहा। भगवान्त निमन्त्रणा पुजा। सफल जन्म सफल समुद्र ज्ञ पवित्र। बुलिं धृतकवच वज्रवस्त्र वाससे स्वाहा। बुलिं धृतकवच वज्रवस्त्र वाससे स्वाहा। सम्पदा विवाह पुत्र पुण्य नभावेन देवतानां मतेन च यो यो अर्थ समभिप्रेत। सर्व समिधां नैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य नैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य वर्ण गन्ध रस नैवेद्य खाद्य वदति बेनिङ वदति मनुष्य कुमार भुटाई बोधिसत्वाय महासत्वाय महाकारुणिकाय तन्नूल। ल्हातय् जाकि तयाच्वन का। ओं आं श्री मधुवर गुरुवचन कमलाय सम्यक ज्ञान भासंकाय नमो नमस्ते तुं नमो भगवान त्वां नमस्यामि। श्री गुरुनाथं प्रसीद मे स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव बोधिंग मुद्रा श्री वैरोचन धारण स्वान काल वरं पीताम्बर दक्षिण कुरुमान ब्रह्मश्री रत्न सम्भव था विपश्वी सिद्धि विश्वम्भू क्रकुच्छन्दक कनक मुनि काश्यप शाक्य मुनि बुद्ध भगवान तथागत स्वयं भगवान रत्न विराध्या देवी गौरवर्णं पञ्चमी ईश नमामि। बुद्ध शासन रक्षिता श्री हारती मातन सर्वज्ञान सरोज चिन्तामणि रूपं व्याप्त विश्वमायनं सर्वामि श्रासनं कृपा करुण महारत्न श्री समरण मनुष्यां जगतं नाथं खड्ग पुस्तक धारणी सर्वविद्या श्री महामनुष्य ज्ञानं वसुन्धरा सरामि धार ज्ञान मंचन देशं स्वरूप नवनागा दिव्यमान नैश भूषणी पञ्चम सत्त्वानां मार्गमध्य अन्तर्गता ज्ञान सिद्धि प्रदा श्रीदेवी प्राणेच्छा कीर्ति योगिनी वज्रपाद त्वत्पादा परमेश्वर पायी विद्या गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव च गुरु वज्रधर श्रीमान तस्मै श्री गुरुवे नमो। बिन्ति भक्तिन। अले मासं श्रावण मासय् सुरु याये का। तिनि तिले। अद्य मासं अद्य श्रावण मासय् धर्म मासय्। श्रावण मासय् धर्म मासय् गुंलागा चौथी तिथियां पुण्य रेवती नक्षत्रय् कौलकर्म मुहूर्तय् शुक्रबार सरे सिंह राशि श्री सूर्य मीन राशि श्री नेपाल मंगल कान्तिपुर महानगर बस तारा सकल रास मिना मिना स्वप्नासन पुष्प नमन, रामप्रसाद सकल परिवार छान सकल व्रत खल भक्ति परिवार छान मिना मिना सपना सकल निर्मला हेरा शोभा सकल रान सानछोरी, मनिता यजमान शान्त शान्ति लक्ष्मी हेरा देवी सकल रिता सकल टिका रामदेवी रेवती सकल प्रवास मास योगिनी दश नवग्रह दश शान्त कामनार्थं काय लक्ष्मी चिर कामनार्थं वाणिज्य व्यापार लाभ सुख काम भूत दोष प्रेत दोष पिशाच दोष विस्तारित तिथि। हँ? वानेमाली खः धाःगु। सन्चो मजू। भगवान जय। थ्व कलह चाहिँ नाप अथें तये। हजुर। मुसु हासि इच्छा। जि धाःगु। मैले चाहिँ म जे मेरो म त बाला। मेरो माथि पुरा यायेमाः मला। पुरा यायेमाः च्वंमा। ताय् ला। हँ? म थ्व जुनमा। शाक्य सिंहो मुनीन्द्रो परिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्र लक्षणैर्युक्तगात्र सम्भवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणमणिकिरणैः दोष सर्वान्धकारा। कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधनेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता स्वस्थकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु बागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नामा यावज्जं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, अले सकल गुरुपिन्त वन्दना यासें थौं झी भगवान बुद्धयागु सुबन्धु महाराज धकाः धाःगु वीरकुश महाराजयागु बाखं सुरु जुल। वीरकुश महाराजया बाज्यापिनिगु नां सुबन्धु महाराज खः। अले व सुबन्धु महाराजयागु बाखं न्यने न्ह्यः आः झीत झीसं गुलि नं ग्यानाच्वनागु झीसं व व्रत च्वनाः दक्व यानाः झी दक्वसिया नुगः दयेमाः, स्मृति प्रस्थान ज्या वयेमाः, सकस्यां लुमंकेगु, ल्वःल्वः मनेगु ज्या च्वनी मला। ल्वःल्वः मंके नं मज्यू। ल्वःल्वः मनेगु छु धाःसा झीसं नुगलय् ल्वःल्वः ममंकेगु पति छगू चाहिँ, नुगः दइगु नि, आः व छगू चाहिँ याये माल मला। आः व नुगः दइगु चाहिँ छगू नं याके। आः त चाहिँ सुबन्धु महाराजया चाहिँ बाखं न्यने झी बाखं। ॐ नमो श्री मर्यादावलोकितेश्वराय। हे भगवान, परापूर्व कालसं छलपोल जुलं बोधिमण्डप धायागु नाम बुद्ध गया बिज्यासना जयश्री नाम भिक्षु प्रभृति सकल सभागणपनि मुनकाः धर्म व्याख्यान यानाच्वंगु बेलस छलपोलया महिमा जिं बिन्ति याये। भो शाक्यमुनि, न्हापा वाराणसी धाया काशी देशसं सुबन्धु महाराजा नाम राजा छम्ह वसपोल च्वंगु दु। थ्वम्ह राजा जुइ गथिनम्ह धालसा अति धर्मात्मा न्यायनीति प्रजागणपनि प्रतिपाल यानाः च्वन। सकल शत्रुपनिस्त जयपाल चक्रवर्ती धाय्काः चतुरंग बल सैन्य लोकपनि मुनकाः महासुख आनन्दनं च्वन जुल। थनंलि छन्हुया दिनसं थ्वम्ह सुबन्धु महाराज समस्त पुरुषपनिसं मुंकाः थीथी परम्परा धयाः प्रशंसा यानाः स्वत बेलस गथे धालसा थ्वम्ह राजाया मचा, थ्वम्ह राजपुरुष सन्तान, थ्वम्ह धकं संख्या यानाः स्वत बेलस समस्त लोकपनि सकस्यां शाखा सन्तान दयाव च्वन। थव कुलया सा प्रशंसा यानाः स्वत बेलस थव सन्तान थव सन्तान छुं नं मदयाव महाधन्दा जुयाव, महाधन्दा जुयाव मनसं अति करुणा करुणां आकुल व्याकुल चिन्ता यानाव धाल, हा दैव, थनिया दिनसं जि जुलं गथिं अभागी जुयाव च्वनेमाल। थथिं नं राज्य हे ऐश्वर्य लानाव च्वनागु छु प्रयोजन? सन्तान बिना नं थुगु धर्मसं चिन्तन याना छु प्रयोजन? छु याये? थथिं नं कर्म भोग याना च्वनेमाल। थुगु राज्य भोग याना च्वनागु सकलें व्यर्थ जुल। हा दैव, छाय्‌नं धालसा सन्तान मदुसेंलि थुगु सुख जा थन जक जुल, परलोक उद्धार मजुव, परन्तु इहलोक पुत्र सन्तान मदुसा कुलधर्म थिर मजुल। कुलधर्म थिर मजूसेंलि जलदाता, पिण्डदाता गन दइ व पिण्डदान मयाक मसेंलि परलोक गन उद्धार जुइ व धकं मनसं अति व्याकुल चिन्तन यानाव धाल, हा दैव, थथिं सुख सन्तान सन्तापनं पुत्र समदर्शा थथिं व भाग्य छु याये? जिं पूर्व जन्मसं गुगु पाप यानानं मसिल। हे परमेश्वर कुलदेवता, छलपोलय् प्रसन्न जुयाव करुणा कृपा तयाव सन्तान दय्‌का बियामाल धकं नाना माथं बिन्ति यानाव अनेक अनेक माथनं पुजा यानाव च्वन। भगवान बुद्ध थाय् थासं भगवानं कना बियानाच्वंगु व खँ मला कनाच्वंथाय् जयश्री नाम भिक्षुया नं कना, अले व खँ बिस्तारं गुरु शिष्य, गुरु शिष्य जुयाः वयाच्वंच्वंगु व खँ कनाच्वंच्वंगु। पाटलिपुत्रय् च्वनाः उपगुप्त भिक्षुं अशोक महाराजयात कनाच्वंगु। वाराणसी धायेगु देशय्, वाराणसी धायेगु आः झीसं स्यू नि मला, बनारस। अन वासय् काशी धाइका अन धाये मला। काशी देशया सुबन्धु महाराज धकाः नां जुयाच्वंम्ह अन जुजु बारे वइच्वंगु थ्व। अन देशय् न्हापा ला मुख्य तःधं थाय् का अन थाय् मला, न्ह्यागु जूसां नं काशी वनेगु धाइ नि झीसं। अन काशी अय् झीसं उइत स्थान बियाच्वंगु का। न्हापा न्हापा ला काशी वनाः नं ख्वाः सिलाः वये फुपिं थन दु का गुरुजुपिं मला। अले अन काशी थ्यंक वनाः, अन वनाः म्वःल्हुयाः ख्वाः सिलाः थन वये फुम्ह अय् गुरुजुपिं अय् आकाश मार्गं वनाः, अन वनाः, वनाः अले अन का चिबाद्यः स्यंकेत स्वइच्वन। ए बा, थ्व चिबाद्यः स्यंकेत स्वइ, छाय् छन्त छु काशी थ्व चिबाद्यः साला याये माल थन। अय्सा जिं यंके, अन ला हुँत च्वंच्वनी। अय्सा थ्व चिबाद्यः जिं साला यंका बी धकाः पशु कां चिनाः मन्त्र ध्यान यानाः न सलं सलं साय्‌का च्वंम्हय्‌सित ला वं छकः मन्त्र जप याः वल। वल खुरुक्क क्वालां न्ह्याना वल। अन च्वंगु मन्त्र तन्त्र दक्व हे ज्वनाः का आकाश मार्गं ब्वय्‌का वल। अले अनंनिसें वार ब्वय्‌का वं छ्वयासेंलि व आकाश मार्गय् घः चाःचाः वल तिनि। आकाशय् घः चाःहिल, सुनां थ्व थन च्वंगु छं मला। का वं आकाशय् घः चाःहिल च्वंगु दु का, उइत साले माल धकाः धयाः साला याः, अन उपाले वया। साला अले चिबाः, तग्वःगु चिबाः, अले व दुने तयाः दय्‌कूगु शान्ति घट चाहिँ धायेगु सीगः। सिजःया घलय् तयाः नं सीगः धाःगु। अय् न्हिं न्हिं वनाः वये फुम्ह, हला। अय्‌म्ह वाकवज्र गुरु। व गुरुं याना याः। अकिं काशी क्षेत्रय् अय् झीगु न्हापांनिसें दुगु खः धकाः धायेत्यंगु। काशी सुबन्धु महाराज धकाः नां जुयाच्वंम्ह व राज्य चले यानाच्वंम्ह जुजु खः। आः तसकं तःधंम्ह जुजु चक्रवर्ती धकाः धाःसा छु ला, तसकं तःधंम्ह सारा, हला, गुलि नं राज्य दयाच्वंगु न्हापा न्हापा अन गय् जुइ धाःबलय् झी महाभारत धाइ नि, दक्व यक्व देशत दु का। अले न्हिच्छिं ल्वापु जुइ का। अले ल्वापु जूगुलिं यानाः उइत महाभारत धाःगु का। मतलब ल्वाःगुलिं, ल्वाः जक ल्वाइ, ल्वाइ चिज छ्वइ महाभारत धाइ। अले अय्‌जुयाः उइत महाभारत धाःगु। थ्व ल्वाः जक ल्वानाः टुक्रा टुक्रा देश, वं उइत त्याकल, उइत त्याकल, वं उइत त्याकल, त्याकल। अले अय्‌म्ह छम्ह चक्रवर्ती जुइ, वं दक्व हे देश थःम्हं धाइथें यानाः थःम्हं सञ्चालन यानाच्वंगु का। उइत धाइ चक्रवर्ती महाराज का। व चक्रवर्ती महाराज म्हेस्यां, गुम्हेस्यां धाल, वं छु धाल, व हे अन चाहिँ नियम लागू जुइ। चक्रवर्ती महाराज, सुबन्धु महाराज धाःम्ह चक्रवर्ती महाराज, वया चतुरंग बल, सैन्य सिपाइँ, सारा संसार दु, धन ऐश्वर्य सारा दु, ला लक्ष्मी सप्तरत्न परिपूर्ण जुयाच्वंच्वंगु दु। अय् दक्व दयाच्वंच्वंगु दु, व राजाया सुख जुयाच्वंच्वंगु दु। अले वया छु मतिइ वनाच्वन धाःसा, स्वया स्वया सन्तान दु धकाः स्वल, थः चाहिँ सन्तान मदु। अले थः दाजुकिजा तःकेहेँपिनि सन्तान स्वया यंकल वं। वया नं सन्तान दु, वया नं सन्तान दु, वया नं सन्तान, वया नं आनन्द, वया नं आनन्द, सारासिया सन्तान दु। अले शाखा सन्तान स्वयासिया दु धकाः स्वया यंकल वं। सारासिया शाखा सन्तान दु, थः धाःसा शाखा सन्तान मदु। अले सन्तान मरुगुलिं वया न्वंम्ह जिंक च्वं। आः थःगु कुल न्ह्याकेत ला सन्तान मदय्कं ला मगात। आः कुल न्ह्याकेत सन्तान मरुसेंलि आः जि छु याये, जि अभागी हे जुल। थ्व नक्सां सारा चक्रवर्ती महाराज धाय्का च्वनाच्वनागु ला व्यर्थ जुल जितः। आः जिं छु याःसा जी, गय् याःसा जी, हला धकाः धयाः वं जुजुं कुलदेवतायात मानय् यानाच्वं। दक्वस्यां कुलदेवता छगू छगू दइतिनि का। गुम्हेसिया गन कुलदेवता, गुम्हेसिया गन कुलदेवता, मला कुलेश्वर धकाः धाइ नि। झीसं कुलया ईश्वर, झी थःथः अलग अलग कुल दइतिनि का। गुम्हेसिया कुल गन ले, झी गन कुल ला ले। जिमि कुलदेवता ला हुंकन का, मला जिमि देगुद्यः। जिमि देगुद्यः हुंकन का, जिमि थन का, जिमि अन का, गन गन गामय् गामय् नं पुजा यानाः सालाइतःगु का थन अन धकाः धयाः थाय् थासय् अथे दइच्वनी का सकस्यां नं। अले व जुजुया नं कुलदेवतायात प्रश्न जुइमाः, हे परमेश्वर कुलदेवता, कुलदेवतायात प्रश्न याये, कुलदेवतायात मानय् तयेमाः, कुलदेवता न्ह्याबलें सिरय् बिज्याहुँ। परमेश्वर कुलदेवता छपिं सिरय् बिज्याहुँ, जिगु सिरय् न्ह्याबलें, हला। वसपोल सदां सुदृष्टि लगे जुइमाः झीगु कुलया। अय्‌धकाः व जुजुं कुलदेवतायात मानय् यानाः पुजा यानाच्वं। थन छन्हुया दिनसं रात्रिकाल समयसं श्री कुलेश्वर प्रसन्न जुयाव सुमध महाराज स्वप्नान्तरसं क्यन। गथे धालसा हे कुलपुत्र, छन्हु जुलसां केवल सन्तानया कारणसं जिमित अति नं मान्य याकु खना, जिपनिसेनं सन्तोष जुइ धुन। आव छु याये, जिपनिसेनं उपदेश मात्र बी फया। गथे धालसा श्री श्री आर्यावलोकितेश्वरया भक्ति जुयाव श्री अष्टमी व्रत धारण यातसा छन्त अवश्य नं सन्तान दय्काव बी। थ्व परमेश्वरं बाहेकं मेव नं बी मदु। थ्व बेलस छन कुलगत धर्म थिर जुयावनी धकं श्री कुलदेवतापनिसेनं सुबन्धु महाराजयात स्वप्नान्तरसं क्यन जुल। थनंलि प्रातःकाल जुसेंलि सुबन्धु महाराजा जुलसां हतासं दनावनाव थः गुरु पुरोहित ब्वनकल छ्वयाव न्यन। भो गुरु, थनिया दिनसं जिं महा अद्भुत स्वप्ना खना। आव नं श्री करुणामय अष्टमी व्रत यानागु वाञ्छा जुल। आव थ्वया विधि विधान गथे गथे खः माल, आज्ञा दसि बिज्याहुँ धकं धयाव राजाया आज्ञा न्यनाव पुरोहितया मनसं अति हर्षमान जुयाव मालक विधि विधान सकतां कनाव बिल। हे महाराज चक्रवर्ती, जिं बिन्ति याये, थ्व संसारसं करुणामय बिना नं मेव सुं नं मदु। छलपोलया मनसं रानीया गर्भसं मजियाव निमृतं जुल धकं खुसल रानीपनि विवाह याये धुंकल। बिना दैवया संजोग गन दैव। आव थुगु अष्टमी व्रतया पुण्यनं छलपोलया सन्तान दैव थुका। भो माल धकं बिन्ति याकव न्यनाव सुबन्धु महाराजं मनसं अति हर्षमान यानाव कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हुनिसें रानीपनि सकलें सहित यानाव अष्टमी व्रत दनाव च्वन। थनंलि परमेश्वरया दयानं पिलाखुला दया वंसेंलि सन्तानया चिं दय्काव बिल। गथे धालसा राजाया लिच्छनसं आकाश मात्रं कछु छग्वल दयावल। थ्व कछुयात नाना प्रकारया थ्व दर्शन याके नाना प्रकार वासल यानाः नं मजियाव गथे तग्वल जुयाव ल्हासा गथे गर्भसं दुम्ह मिसाया गर्भ बढे जुइ थें अथें तुं न्हिन्हिसिया बढे जुयावल। हन मांस, हन 9 मांससं पूर्ण जुयावसेंलि राजाया लिच्छनसं च्वंगु कछु तप्प ज्यानाव दिव्य सुन्दर राजकुमार जात जुल। थ्व बेलस आकाशनं दुदुम्बी वाद्य थानाव हल। हनं स्वान वागात कवल। हनं उगु राज्यसं नाना वाद्य थानाव महा हर्षमान यानाव हन। हन थ्वं राजाया कलात वसुन्धरा प्रभृतिनं रानीपनि दक्वस्यानं दुरु खानावल। हनं प्रजागणपनि सकस्यानं मनसं हर्षमान यानाव स्वल वल। गथिनं बालक धालसा अत्यन्त सुन्दर जुयाव च्वंम्ह, स्वीनिता लक्षणं संयुक्त जुयाव च्वंम्ह, केवल पूर्णिमा चन्द्रमाया किरण थें अति कोमल शरीरगु जुयाव च्वंम्ह बालक खनाव अति हर्ष विस्मय जुयाव धाल, धन्य धन्य संसार धाया पदार्थ गथे गथे जुयाव खनी व संसारसं न्यना नापं तयागु मदुगु स्वस्वं स्वस्वं गथिनं जुल। थथिनं राजा लिससं कछु छग्वल वयाव दैवया संजोगनं थुगु कछु तप्प ज्यानाव गथिनं राजकुमार जात जुल धकं नाना प्रकारनं हालाव थव थव लिच्छनं वल। थथिनं गुरु पुरोहितपनिसेनं थव बालक खनाव अति रस तायाव नामकरण यानाव विधि यानाव मालक सकतां धुंकाव नामकरण यायेत धाल। व संसार लोकपनि थ्वम्ह राजकुमारयात नाम मान्धाता राजकुमार धकं नाम छुनाबिल। छाय्‌नं धालसा अबुया तसपलानं जायलपु निमित्तिनं थ्वया नाम मान्धाता धकं नामकरण यानाबिल। थ्व बेलस रानीपनिसेनं थ्व बालक कना कयाव फयानं फयाथें न्हापालाक दुरु त्वंकाव लहिनाव तल। हनं च्याम्ह दुरुमांपिं तयाव लहिनाव तल। छाय्‌नं धालसा निम्ह दुरु त्वंकीपिं, निम्ह खि चाय्‌कीपिं, निम्ह म्हिति काइपिं, निम्ह ख्याल यानाव न्वाकाव च्वनीपिं, थ्व प्रकारं बिचाल सञ्चाल यानाव सुख आनन्दनं प्रतिपाल यानाव तल। थनंलि थ्वम्ह मान्धाता राजकुमार शुक्ल पक्षया चन्द्रमा बढे जुइ थें न्हिन्हिसिया बढे जुयाः तःधिकल जुयावल। थ्व बेलस ग्वम्ह सुबन्धु महाराजया मनसं अति हर्षमान यानाव विवाह यानाव बिये धकं मनसं भालपाव पद्मसुन्दरी कन्या खोज यातकाव भिंगु दिं स्वयाव कन्या विवाह यानाव बिल। थनंलि हनं राजा रानी निम्हस्यानं कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हुनिसें व्रत आरम्भ यानाव नाना प्रकारया विधि विधान दय्‌काव नाना सुगन्ध धूप दीप नैवेद्य दक्षिणा आदिप नाना प्रकारया विधिपूर्वकं अन जप तप जोग ध्यान यानाव उपासन च्वन। थ्व बेलस सुबन्धु महाराजया मनोरथ पूर्ण जुयाव मनसं भालपु श्री कोलेश्वरया उपदेशनं श्री अमोघपाश लोकेश्वरया कृपानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव कुल धर्म छता दनि धकं भालपाव सुबेलासं स्वयाव थव पुत्र मान्धाता राजकुमारयात नाना प्रकारया तीर्थ लखयाव अष्टमंगल घट पूर्ण इत्यादि तयाव होमादि कर्म यानाव राज्याभिषेक बियाव प्रजागणपनिसं ख्वाल स्वयाः धाल, भो प्रजागणपनि, आव जि जुलसां वृद्धा अवस्था जुल। छमि दयानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव छपनिसेनं जितः गथे मान्य याना तया, अथे जि काय् मान्धाता राजायात मान्य यानाव च्वनेमाल। केवल अष्टमी व्रत त्वःते मते धकं नाना माथं कोल पाव मालको विधि सकतां धुंकाव देश जात्रा यानाव राजद्वारसं दुहां बिज्याकल। थनंलि ग्वम्ह सुबन्धु महाराजा दैवया संजोगनं निर्वाण पद लानाव स्वर्गारोहण जुयाव बिज्यात। हे भगवान, थनंलि मान्धाता राजानं थव बा स्वर्ग जुयावन मालको क्रियाकर्म यानाव थव राज्य प्रसन्न सम्प्रतिपाल यानाव न्याय नीति बिचाल यानाव श्री श्री करुणामय भक्ति जुयाव उपासन व्रत यानाव सुख आनन्दनं च्वन। सुबन्धु महाराजाया व स्वप्ना खँ, म्हगसय् खँ। मस्त मरु, न्ह्याबलें उया अथे वनाच्वन, कुलदेवतायात यक्व हे पुजा भावभक्ति यानाच्वन। अले कुलदेवतां नं उत छन्हु खुसि जुयाः स्वप्नान्तरय् क्यं धाः, म्हगसय् क्यन धकाः। अले म्हगसय् नं गय् भिंगु क्यन। अले भिंगु क्यन व, ए, कुलेश्वर भगवानं क्यं। हे मचा, हे कुलपुत्र, कुलपुत्र धाइगा, कुलपुत्र, कुलपुत्री धाइगु होला। अले कुलपुत्र, छं गु छं भक्ति भाव यानाच्वंगु खनाः जि तसकं खुसि जुइन। आः छन्त ला सन्तान ला छन्त जिं बी फु मखु। छं सन्तान दयेमा धकाः छं यक्व हे चाहिँ भाव भक्ति यानाच्वन। सन्तान ला जिं बी मखु, सन्तान बीम्ह ला करुणामय खः। अकिं करुणामय छं भावभक्ति या, करुणामयत भावभक्ति यायेगु अष्टमी व्रत दनेगु खः। अष्टमी व्रत दनाः छं सुख आनन्दनं च्वनाच्वँ, करुणामयनं छन्त सन्तान दय्‌काबी धकाः धायेगु। अले सुथ न्हापनं दनाः गुरु पुरोहितपिन्त सःताः थ्व थथे स्वप्ना जुल, जितः छु यायेगु ले सा? थ्व ला भिंगु स्वप्ना खः नि। आः छं अथे यानाः अष्टमी व्रत दनाः गु यायेमाःगु ज्या याना हुँ, छन्त सन्तान दइ, थ्व सन्तान दय्‌केया लागि हे थथे जूगु खः धायेगु। अले गुरु पुरोहितपिन्सं गुलित माःगु खः, हला, सरसामानत अष्टमी व्रत दनेत माःगु नि, झीत व्रत दनेत छु माः, हला। अले जाकि, स्वां, तुं, धुपाँय्, इता, जुजुंका, सारा माःगु गुलि नं खः। कलश, पूर्ण कलश घट, हला, अन तयेगु मण्डल, अयो सुसु माःगु सारा सम्पूर्ण गुरु पुरोहितपिन्सं धयाः च्वयाः थथे यायेगु खः, थथे यानाः च्वंसा बांलाः धकाः दक्व स्यनातन याये, अथे यानाः अष्टमी व्रत दनाः यंके माली धकाः अष्टमी व्रत दं। अकिं अष्टमी व्रत दनाः यंकूलिं करुणामयनं खुसि जुयाः उत गु खः सन्तानया चिं दय्‌कूगु। मस्त ला मरु, तर लिउने कै छगः वल धाः। नकतिनि झीसं फोटो स्वल। कै छगः वल धाः। लिउने कै छगः वल, अले व कै वयाः झं झं तग्वः जुल, वासः यात यात मज्यू, वासः यात यात मज्यू, न्ह्यागु वासः याःसां व कै लना मवं, झं झं तग्वः जुयावल, झं झं तग्वः जुयावल। वइ ला थय् कै तग्वः जुयावल। गर्भ दुम्ह मिसाया प्वाथय् बढे जुइ थें अथे बढे जुयावल धाः। तग्वः जुयाः कै 9 मास पूर्ण जुल धाः। गुला दुबलय् व कै तप्प आफै तज्यानाः अन मचा छम्ह जन्म जुल धाः। अले मचा जन्म जूगु खनाः दक्व आश्चर्य चाल धाः। छु जुयाः थथे मचा जन्म जू? अबुया चस्पलं मचानं बुइ ला धकाः हाला। छकः स्वये माल धकाः सारा सारा मनूत मनूत वयाः स्वः वइच्वन धाल। तसकं बांलाः दिव्य सुन्दरम्ह राजकुमार। अय् बांलाःम्ह राजकुमार जन्म जूगु खनाः 30 ता लक्षणं पूर्ण जुयाच्वंम्ह। आः वइत बांलाक बिचाः सचाः याना तयेमाल धकाः धयाः गुरु पुरोहितपिं सारा अन ज्योतिषपंक्षं थ्व छु याः जू ले धाःबलय् थ्व फुक्कं आः गुगु खः मांपिनि दुःख मजुइके लागि, योनि जन्म मजुइके लागि थ्व जूगु खः धकाः धयाः गुरु पुरोहितपिन्सं धयाच्वंच्वन। अले वया मांपिं गुगु खः, वया रानीपिं 63 सन्तान रानीपिं दु धाः। रानी छम्ह ब्याहा यात, निम्ह ब्याहा यात, स्वम्ह ब्याहा यात, अय् यानाः ब्याहा यानाः 63 रानी दयाः नं मचा मदुगु कारण अथे खः। तर मचा मदुसां इमिके दुरुखाना वल धाः। दुरुखाना वःगुलिं अले वया मचायात अमिसं व मचायात दुरु त्वंकाच्वन। पालंपाः दुरु त्वंकल। पालंपाः दुरु त्वंकाः चाहिँ मचायात लहिना तल। धाइमांपिं तयाः, च्याम्ह धाइमांपिं तयाः, हानं दुरु त्वंकीपिं, खिचाय्‌कीपिं, ख्याः यानाः न्वाकीपिं, सफा सुग्घर याइपिं, अय् फुक्कं धाइमांपिं तयाः बांलाक बिचाः सचाः यानाः लहिना तये। व चन्द्रमा बरय् जुइ थें बरय् जुल धाः मचा। तःधिकः जुयावल मचा। मचा तःधिकः जुयावल, तसकं ज्ञानी गुणीम्ह जुयावल, दक्व सःस्यूम्ह जुयावल। अले तःधिकः झन् झन् तःधिकः जुयावल मचा, बांलाक बिचाः सचाः यानातकं मचा ल्याय्म्ह जुयावल। आः ब्याहा यानाबी माल, जिगु कुल थिर यायेमाः, जिगु कुल न्ह्याकेत धइगु मनूतय् ब्याहा यानाबीगु कारण का। मचा त ल्याय्म्ह जुयावल धायेवं, ल्यासे जुयावल धायेवं, मांबौपिनि धन्दा जुइ नि, ब्याहा यानाबी माल का धकाः अले धन्दा जुयावल, ब्याहा यानाबी माल धकाः उइत बांलाःम्ह पद्मसुन्दरी कन्या ब्याहा यानाबिल। ब्याहा यानाबीत खुसी जुयाः तुं, अले आः ब्याहा यानाबिल। व ब्याहा यानाबी धुंकाः सुबन्धु महाराजया छु मतिइ वन धाःसा आः जि बुरा जुल, बैस जु वने धुंकल। जिं राज्य भाला क्वबी मफुत, आः थ्वइत राज्य अभिषेक बी माल धकाः राज्य अभिषेक ब्यू। यक्व पूर्ण कलश घट धाःगु, यक्व थाय् थासय् तीर्थ तीर्थय् लः हयाः राज्य अभिषेक लखं भार भार ल्ह्वनाः अभिषेक यानाः ब्वनेमाः ब्वंकाः का निसा थ्वइत धकाः धयाः राज्य अभिषेक बियाः राजसिंहासनय् फ्यतुकल। राजसिंहासनय् फ्यतुकाः सारा प्रजापिं, मन्त्री कोतवाल सारासित जितः गय् मानय् यानातयागु खः, अथे जि काय्‌त नं छिमिसं मानय् या। छाय्‌धाःसा थ्वइत मानय् यात धाःसा वं राजां नं छिमित मानय् याइ। अले राजा प्रजा यक्व मिलय् जुयाच्वने फइ, न्याय नीति बांलाक प्रतिपालन यानाच्वँ धकाः काय्‌त नं अथे खँ स्यनाः का निसा धकाः धयाः गुम्ह अय्‌जूगुलिं बुरा जुयाः व सुबन्धु महाराज स्वर्गारोहण जुल। स्वर्गारोहण जुइ व सुबन्धु महाराज स्वर्गारोहण जुइ व गुम्ह मान्धाता धकाः नां जुयाच्वंम्ह राजा, मान्धाता धकाः नां तल। उयो छाय्‌धाःसा अबुया चस्पालं जा इलपुम्ह धाःगु, अबुया चस्पालं बूम्ह धाः। भगवान बुद्धपिन्त व अथे धायेमा ज्या धाइतःगु। भगवान बुद्ध गनं बू धाः, याकःगुलं बू का धाइ नि। धाइतःगु। अय्‌जुयाः व मान्धाता राजा धकाः नां प्रख्यात याः वइत। मान्धाता धकाः नामं प्रख्यात याः, तःधिकः जुयाः ब्याहा यानाः जुयाः अबुम्ह स्वर्गारोहण जुइ व, व मान्धाता राजां बाःम्हेस्यां गथे धाइतःगु अथे वं राज्य सञ्चालन यात। बाःम्हेस्यां गुम्ह सुबन्धु महाराजं धाल, थन देशय् झी सुया आश मदु। झीत आश धइगु छु धाःबलय् कुलदेवताया छगू आश दु। कुलदेवता नं झीत तसकं स्वः। अकिं कुलदेवतायात मानय् यायेगु झीसं त्वःते मज्यू। छं न्ह्याबलें कुलदेवतायात मानय् यानाच्वँ। अले झीगु धर्म छु धाःबलय् झी अष्टमी व्रत दनेगु झीगु धर्म। हला? झीसं अष्टमी व्रत दनेगु छगू नं गुबलें त्वःते मते धाःबलय् व अबुं धाइतःगु खँ वं लुमंकाः व अष्टमी व्रत दनाः राज्य न्याय नीति राज्य प्रतिपालन यानाः बांलाक च्वनाच्वन। उपासन व्रत यानाच्वनाच्वन। उपासन व्रत यानाः सुख आनन्दं च्वन। थनंलि छन्हुया दिनसं थव नित्याचार थें मालको सकतां धुनकाव दर्शनशालासं बिज्यानाव अनेक मन्त्री काजी भारदारपनि सकलें मुनकाव आज्ञा दय्‌कल, भो मन्त्रीपनि, आव जिं नं विवाह यानाव बिये अवसर जुल। बिना कन्या मदय्‌कं कुल धर्म थिर मजू धकं आज्ञा दय्‌काव हनं गुरु पुरोहितपिन्के बिन्ति यात, भो गुरु, छु याये, छलपोलसेनं बिचाल यानाव बिज्याये माल। छलपोलं बिचाल मयासेनं सुनानं बिचाल याइ धकं धायेव राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव गुरु पुरोहित मन्त्रीपनिसं वनाव साहुति सल्लाह याये धुंकाव सल्लाह आज्ञा दय्कल, भो जुतिका जनपनि, आव छपनि चौदिकसं वनाव राजपुत्री फ्वं वनेमाल। छाय् धालसा सुबन्धु महाराजया पुत्र मान्धातायात विवाह याये कारणसं छपनि थथें वनाव दिव्य सुन्दरी कन्या खोजन यानाव वयेमाल धकं धायाव ब्यल बियाव छ्वत। थ्व बेलस जुतिका जनपनिसं मन्त्रीपनिसं च्वनाव तथास्तु धकं धायाव सुबेलसं लातक गमन यानावन। थ्व बेलस जुतिका जनपनिसं देश देशान्तरसं हिलाव श्री मान्धाता राजायात कन्या खोजन यानाव वःगु जुल। प्रसन्न जुइमाल धकं राजापनिसके बिन्ति यानाव वःगु समाचार न्यनाव सकल राजापनिसया मनसं हर्षमान यानाव धाल, धन्य धन्य मान्धाता राजा गुम्ह जुलं बौया चसुफलं जाया पुया वःम्ह बिज्याकम्ह राजकुमारयात कन्या दान बिये दःसा तःभाग्य जुल धकं मनसं हर्षमान यानाव च्वन। थ्व बेलस जुतिका जनपनिसेनं राजापनिस राजगृहसं दुहां वनाव बिन्ति यात, भो महाराजा, वर्कशील महानगरया सुबन्धु महाराजया पुत्र मान्धाता राजायात प्रथम विवाह याये कारणसं कन्या खोजन फ्वं वया धकं बिन्ति याःगु मात्रनं राजापनिसया अति रस तायाव वचन बिल। पुनर्बार मेगु राज्यसं वनाव बिन्ति यात, थनं नं वचन बियाहल। थुगु प्रकारं देश देशान्तरं ठेकान यानाव थव राज्य लिहां वयाव मान्धाता राजा प्रभृतिं सकल मन्त्री काजी भारतपनिसनं लिसल कनाव बिन्ति यात, भो महाराजाधिराज, छलपोलया आज्ञा थें देश देशान्तर हिलाव कन्या खोजन याना वया। छलपोलया प्रतापनं न्यासलम्ह राजा मैया स्वया वया। सकल राजापनिसेनं बी धकं ठेकान याना हल। भो महाराज, आव गथे यायेमाल अथे यासे बिज्याहुने धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाव मान्धाता राजानं मनसं हर्षमान यानाव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आव अम्थे जुलसा गुलि कन्या ठेकान याना वया उलि विवाह याये थुलि यातसा सामग्री तयार याव धकं धाःगु वचन न्यनाव मन्त्रीनं जुलसा राजाया वचन थें सकल सामग्री तयार यानाव बिल। थ्व बेलस गुरु पुरोहितपनिसेनं सुबेला स्वयाव होमादि कर्म यानाव बेला कनकल छ्वत। राजपुत्रीपनि ब्वनकल छ्वत। थ्व बेलस जुतिका जनपनिसेनं देश देशान्तरं वनाव मैयापनि ब्वना हयाव यज्ञशालासं तयाव थ्व बेलस सकल राजपुत्रपनि समूह यानाव शुभ स्थिर बेला स्वलाक न्यासलम्ह रानीपनिसेनं हामल कुश तयाव मान्धाता राजानं कन्या दान बिल। थ्व बेलस मान्धाता राजानं मालको कर्म यानाव गुरु पुरोहितपनिसेनं यज्ञ दक्षिणा बियाव नाना ग्राम नगर इत्यादि सुवर्ण दक्षिणा बियाव मन सन्तोष यात। अन मन्त्री काजी भारदार प्रमुखं पुखनं जुतिका जनपनिसेनं जोग्य जोग्य प्रमाण प्रसाद बियाव मन सन्तोष यानाव छ्वत। मान्धाता राजाया ब्याहा यायेमाल का धकाः या, हानं ब्याहा यायेगु। अले ब्याहा याये धकाः धाल, का छकः भम्चा त स्वये वा हुँ सा। छकः छचाःखेलं स्वये वा हुँ, का हुँ, गन सुनां बी धाल, छकः स्वये वा हुँ धकाः धायेव। अले दूतपिं वना, लमित वना, गुलि तक खँ सःपिं जुइ, मला, लमि धाइ, भम्चा ल्हाः वनीपिं। अय्‌पिं लमित वना खँ ल्हाः हुँ, दूतत वना। देश देशान्तरय् यक्व हे देशत दु, अय् टुक्रा टुक्रा जुयाच्वंगु देशत नि। अय् टुक्रा टुक्रा जुयाच्वंगु देशत खः। देश देशान्तर हिला वनात। देश देशान्तर हिला वना, थथे मान्धाता राजायात ब्याहा यायेत्यनागु दु, मला, रानी माल। कि छपिसं थथे बी ला? धाल, बी। ओहो, मान्धाता राजा, चक्रवर्ती महाराजयात छाय् मबी जिमिसं? बी, बी, का, जिं नं बी धाल। अले अथे यानाः थाय् थासय् ताः वनाच्वंपिं ला, थाय् थासय् छ्वःगु दु। अन ला बी धाल का, उखे स्वये का, अन छकः स्वये स्वये का, अन बी धाल। अन नं बी धाल। उखे वनाः धाः वन, उखे राजाया छपनि पुत्री बी ला, जिमि मान्धाता राजायात बी ला? बी, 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 बी धाल। सकस्यां नं बी धाःपिं, बी मखु धाःपिं ला छम्ह हे मदु, हला। सारा सिथय् नं 500पिं रानीपिं, राजकुमारीपिं बी धकाः धाल, ठेकान यात। का बी धकाः धाःसा ला मान्धाता राजायात जाहेर याये का धकाः या। मान्धाता राजायात जाहेर यात। मान्धाता राजायात जाहेर ला, ओहो, 500पिं दल, बांलाः ला? ए, बांलाः नि, तसकं बांलाः राजकुमारीपिं। अय्‌सा 500पिं रानीपिं नं ब्याहा यात। 500पिं रानीपिन्त ब्याहा यात, छु छु माःगु सामग्री दक्वं तयार, न्हापा न्हापापिं जुजुपिं सारा यक्व अथे। भम्चात यक्व हे दइतिनि। ब्याहा यानाः यक्व रानीपिं दइतिनि। का 500म्ह रानीपिं नं ब्याहा याःगु धकाः 500म्ह रानीपिं फुक्क छप्पां ब्याहा याःगु। हला, सकलं हे ब्याहा याःगु। होम आदि सारा छु छु माःगु सरसामान दक्व तयाः 500म्ह रानी ब्याहा यात थुकथं। न्यास्वम्ह रानी कन्यादान काये दया, मान्धाता राजा तसकं खुसी का। न्यास्वम्ह रानीया, हला, जुजु। आः गुलि काल्लकुल्ल जुयाच्वनी जुया। अय्‌पिं रानीपिं कन्यादान बिल, कन्यादान काल। अले महाराजा तसकं खुसी जुल। अले महाराजा तसकं खुसी याः, अन गुरु पुरोहित सारा गु ज्या यानाब्यूपिं, अले दूतपिं सारासित ग्राम नगर सुवर्ण, दक्व धन सम्पत्ति ऐश्वर्य, अले गां सन्तोष जुइत सकसितं खुसी जुइक भारी भारी च्वत्तं सिरपाः बियाः सकसितं खुसी यात। थनंलि माक्व विधि सकतां धुंकाव जगि सम्पूर्ण यानाव न्यासल रानीपनिसन ज्वनाव अन्तःपुरस वनाव सुरत क्रीडा विलास यानाव रात्रि कराः हनाव बिज्याक जुल। थनंलि कालान्तरसं कार्तिक शुक्लया अष्टमी जुयाव थव बवा सुबन्धु महाराजनं आज्ञा दय्कातःगु लुमंकाव गुरु पुरोहितपनि ब्वंकल छ्वयाव मालक विधि विधान तयार यानाव श्री श्री अमोघपाश लोकेशया अष्टमी व्रत आरम्भ यानाव न्यासल रानीपनि सहित यानाव धर्मव्रत दनाव च्वन। थनंलि थनया दिनसं सदांया थें पनाखालसं ग्रहसं वनाव सकल रानीपनि मुंकाव धर्म दने धकं धुंकाव क्षीर पालन यानाव धुंकाव रानीपनि सहितं शयनागारनं द्यनीगु क्वथासं बिज्याक बेलस रात्रिकाल समयसं मलमूत्र त्याग यायेमाल धकं पिहां बिज्यानाव पनाखालसं पिहां वनाव स्वदँ इक्षुधाया तुमाया दथुसं वनाव मूत्र त्याग यानाव लिहां बिज्यात। थ्व बेलस थुगु थानसं पुनर्वार तुमा छमा उत्पत्ति जुयावल। गथिंनगु तुमा धालसा शरतकालया चन्द्रमा बढे छुइने न्हिन्हिसिं बढे जुयावल। गथिंनगु तुमा धालसा हृष्टपुष्ट जुयाव गर्भिणी मिसाया शिरथिं अतिनं बाना लानाच्वन। हनं गथे च्वन धालसा तारागणपनिसनं उइकाव तये गथे चन्द्रमा बिज्याइ, अथेनं छचाःखेलं मेगु तुमानं उइकाव दथुसं अति शोभायमान जुयाव च्वन। थ्व बेलस थुगु तुमा जुलसा गथे गर्भिणी मिसाया गर्भ बढे जुयाव च्वनी थें अथेनं दथुसं किनग पोल च्यानाव न्हिन्हिसिया बढे जुयावल। व खनाव उद्यान पालकया मनसं अति आश्चर्य चायाव मनसं विस्मय जुयाव राजाया थासय् वनाव बिन्ति यात, भो महाराज, जि मनसं छता विस्मय जुयावल। बिन्ति यात धकं धया, गथे धालसा झीसं पनाखालसं क्रीडागृहया समीपसं इक्षुस्तम्भ धाये तुभ्वया दथुसं अपूर्वाहिकं तुमा छमा बुयावल। केवल गर्भिणी मिसाया गर्भ च्वंथें पोल खानाव वयाच्वन। जिमिसं अति सन्देह जुल। हे महाराज, थथिंगु अद्भुत आश्चर्य ज्या जिमिसं गबलेसं स्वये मनाना। छलपोलसेनं स्वसे विचार यानाव स्वसे बिज्याहुने धकं उद्यान पालकं बिन्ति याकगु भाखा न्यनाव राजाया मनसं हर्ष विस्मय जुयाव हताहतानं दनावनाव गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि सकलें मुंकाव पनाखालसं बिज्याक स्व बेलस उद्यान पालकं धयाथें गथे धालसा सकल तुमाया मध्यसं बुयाव च्वंगु केवल गर्भिणी मिसाया गर्भ थें पोल चिनाव च्वंगु खनाव सकल मन्त्री काजी भारदारपनिसेनं सकलेनं आश्चर्य चायाव गुरु पुरोहितयाके बिन्ति यात। भो गुरु, स्व स्व, दैवया लचना, थुलिमछि तुमा दयाव च्वन, सुयां छुं नं म्वाल। थुगु तुमा छमासा जक गथे पोल चिनाव वल, अथे धयानं गथे हेतु खः धकं बिन्ति याकगु न्यनाव गुरु पुरोहितं शास्त्रसं स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, थ्वया लक्षण जा तःधं पदार्थ खः, केवल सन्तानया लक्षण थुका, परन्तु वंश थिर जुइ धकं बिन्ति याक खनाव राजाया मनसं परम विस्मय चायाव सकल मन्त्रीगणपनि मुंकाव राजद्वारसं दुहां बिज्याक जुल। थनंलि मान्धाता राजा मनसं अति रस तायाव हतासनं मालकु नित्याचार कर्म याये धुंकाव भोजन याये धुंकाव सुरुचि नाम महारानीया अन्तःपुरसं दुहां बिज्यानाव न्यासल रानीपनि मुंकाव सुरत क्रीडा विलास यानाव म्हिता च्वन बेलस अतिनं प्रीति जुयाव च्वंम्ह सुरुचि नाम रानीया तनुमण्डल खनाव राजाया मनसं सन्देह जुयाव धाल, भो रानी, जि धालसा केवल अष्टमी व्रतसं जक मन तयाव च्वना, छं जौवनसं बिचाल याये मफु। थनिया दिनसं छं जौवन स्वयानं जा गर्भिणी जुयाव च्वन थें च्वन। जिं मनसं जा अति सन्देह जुल धकं धाःगु सकल रानीपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, थुगु खँया विस्तार बिन्ति याये मछालाव च्वना। गथे धालसा गुलि राजपुत्री छलपोलया पाणि ग्रहण याना तया दु, थ्वपनि सकलस्यानं तनुमण्डल बढे जुयावल। थ्वया हेतु गथे खः मसिया, छलपोलसेनं बिचाल यानाः स्वसे बिज्याहुने धकं बिन्ति याक खनाव सकल रानीपनिसिके बिचाल यानाः स्वक बेलस न्यासल रानीपनिस्या तनु बढे जुयाव दुध खानाव धागाव च्वन खनाव, अहो आश्चर्य, थनिया जिमिसं छु जुइ त्यन। बिना गर्भ मदय्कं मिसाजनया दुरु खाना वये मदु अथवा छम्हस्या जक मखु, थ्वया हेतु गथे खः धकं राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव सकल रानीपनिसं छुं छुं धाये मछालाव क्वक्व छुनाव सुम्क न्हिला न्हिलाव स्वयाव च्वन। मान्धाता राजा आः गुलि खुसी जुयाच्वन। न्यासःमि रानीपिं दयाः व ला तसकं खुसी। अय्सां वया छु जुल? अबुं धाइतःगु ज्या कुलेश्वरत गु पुरा भावभक्ति यायेगु, मानय् यायेगु, त्वःते धाःगु, अष्टमी व्रत दनेगु, त्वःते धाःगु, जि व अष्टमी व्रत दनाः आनन्द सुखं जि च्वनेमाः। जिगु कुलयागु धर्म, जिगु कुलयागु ज्या जिं मयासें मज्यू धकाः धयाः व कुलयागु ज्या यानाच्वंच्वं, अष्टमी व्रत दनाच्वंच्वं। अयो अवस्थाय् अले रानीपिं न्यासःपिं दु, रानीपिं न्यासःपिं नापं खुसी जुयाः आहा थौं ला रानीपिं नं दक्व दु, ला खीर भोजन याये धुंकल, सकलें हततत ख्याः यानाः हाला हिला च्वंच्वं। अयो अवस्थाय् जि मूत्र त्याग याना वये धकाः अन हे भना खाल धाः। व दरबारया क्वथानं पिन्सं वनाः तुमा बुयाच्वं थासय् अन हे पिसाब याना वल धाः। पिसाब याना वल। अले अन पिसाब यानाः वयां लिपा ल्याहां वयाः वयां कन्हय् खुन्हुनिसें ला अन ला तुमात ला छचाःखेलं तुमाया तुमा बुयावल। अले तुमाया तुमा बुयावल। अले उके दथुइ लाक छमा तुमा तम्मा जुयाः प्वःचिना वल धाः। दथुइ लाक प्वःचिना वयाच्वन। अले अन उद्यान पालक धाःम्ह छु धाल, न्हिं न्हिं अन वःगु वया बिचाः यानाच्वनीगु बगैँचाय्, हला, क्यबय्, हला, क्यबय् बिचाः यानाच्वनीम्ह। अले स्वां माली, वं बिचाः यानाच्वंथाय्, ओहो, गय् थ्व? तुमा बुया वया, तुमा प्वःचिना वल, गथे जूगु थ्व? छु हेतु खः? जिं नं मस्या, छु जुयाः थथे जूगु खः? राजायात जाहेर यायेमाल धकाः व राजायात जाहेर याः। राजायात जाहेर यात। अले राजानं खः ला, खः, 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 स्वः, स्वः, ला, स्वःवल राजा। राजानं थथे यक्व स्वःबलय् ला तुमा छमा ला गर्भिणी मिसाया गय् बथे बरय् जुइगु खः हला। वा बरय् जुइ थें वया अथे बरय् जुया वइच्वन। फुक्क छचाःखेलं तुमाया तुमा घेरय् जुयाः दथुइ लाक्क लाका तइतःगु। अथे गजब चाल, अजू चाल धाः, आश्चर्य चायाः थ्व ला जुइ मरु खः, थ्व छु जुया जू थें। थ्व क्यना स्वये माल का धकाः धयाः गुरु पुरोहितपिन्त क्यना स्वः। ए गुरु पुरोहितपिं, स्वयाबिज्याहुँ थन छु जुयाः थथे जुयाच्वं, थन ला थथे जुयाच्वन खः। जि अस्ति आश्चर्य चायाः नं छु जुया जुल, अले इमिसं शास्त्र स्वल धाः, अले सपुलि स्वल। थथे थथे जुइ दु कि मरु धकाः शास्त्र थथे स्वःबलय् थ्व ला सन्तानया लक्षण खः। छपिनि वंश थिर जुइगु थ्व चाहिँ लक्षण क्यनाच्वंगु खः। धन्दा कयाबिज्याये म्वाः, छपिनि वंश थिर जुयावनी का आः। छपिं ढुक्क च्वनाबिज्याहुँ, छपिनि वंश थिर जुयावनी का। मेगु छुं हे धन्दा काये म्वाः छपिनि धकाः धायेबलय् जिल, अले खुसी जुल। अले न्हिंन्हिसिया अय्‌गु खः, व्रत च्वनीगु व्रत च्वन, अले खीर पालन याये धुंकाः रानीपिं न्यासःपिं नाप, हला, दुने क्वथाय् च्वनाः खँ ल्हानाच्वं। अले खँ ल्हानाच्वंबलय् सुरुचि धकाः नां जुयाच्वंम्ह मुख्यम्ह रानी यानातःम्हय्‌सिया स्वःबलय् छं दुरु खाना वल गय्, ए, छं दुरु खाना वल। अय्‌ला दुरु खाना ला वये मरु खः, प्वाथय् दःसा जकं दुरु खाना वये मरु। प्वाथय् मरुपिनि मस्त जि ला शंका जुल छं प्रति धकाः धयाः व गुखः महाराजां अय् धायेवं, ए, जि जक जू मखु, मेपिं नं जू, न्यासःपिं छपिं पाणिग्रहण यानातःपिं गुलि नं रानीपिं दु खः, न्यासःपिं रानीपिनि सकस्यां नं ए दुरु खाना वइच्वंगु दु। खः ला, ला स्वये धकाः धाःबलय् ला दक्व मछाला मछाला क्वक्व छुनाः सुंच्वन। अन दक्वस्यां अथे जुयाच्वन। अय्‌ला जुइ मरु खः धकाः इपिं दक्व क्वक्व छुनाः न्हिला न्हिला जुयाच्वन। थनंलि कथं थें 9 मास पूर्ण जुयावंसेंलि कार्तिक शुक्लया पूर्णमासीया राति समयसं राजाया रानीपनिस नापं सुरतक्रीडा विलास याये धुंकाव आनन्दं बिज्याक बेलस सुरुचि रानीनं बिन्ति यात, भो महाराज, थनिनं पूर्ण चन्द्रमाया तेज प्रकाश जुयाच्वंगु बेलस थ्व क्रीडागृहनं पिहां वनाव शीतल ताप वने नुयो धकं अति इच्छा जुल धकं सकल रानीपनिसेनं बिन्ति याकूगु न्यनाव राजाया मनसं अति हर्षमान यानाव न्यासल रानीपनि मुंकाव भनाखालया क्रीडागृहनं पिहां बिज्यानाव नाना प्रकारया म्हिताव वंवं इक्षुस्तम्भ धाये तुबया दथुसं थ्यनाव तुबुसं थ्यन। थ्व बेलस सकल रानीपनिस्त क्यनाव राजानं आज्ञा दय्कल, भो रानीपनि, स्व स्व, थथिं नव आश्चर्य छं गनं न्यना तयागु दु ला खन ला धकं न्यन। राजाया वचन न्यनाव सुरुचि नाम रानीनं स्वल वन बेलस थुगु तुमाया तकिनं सं च्वनागु त्वाःल तप्प ज्यानाव दिव्य सुन्दर कुमार छम्ह भूमिसं जुत वल। थ्व बेलस रानी वया थ्वया मसियाव काचाक्क मिंक कयाव तुबन पिहां वयाव थव स्वामीयाचं वयाव बालक क्यनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें स्वल वनानं बेलस आकाश मात्रं थूगु तुमायानं थ्वम्ह बालक छम्ह भूमिसं जुत वल। आव जिं अथे थथे मसियाव ज्वना वया धकं बिन्ति याक खनाव हनं थ्व बालक खनाव राजाया मनसं अति सन्देह जुयाव गुरु पुरोहितपनि ब्वंकल छ्वल। छ्वयाव रात्रिकालसं जूगु खँ सकतां आज्ञा दय्कल। थ्व बेलस सुरुचि रानी प्रभृति सकल रानीपनिया थव थव दुरु तयां तये मजियाव थ्व बालक कयाव थजि कथंनिसें दुरु प्वंकाव च्वन। थनंलि गुरु पुरोहितपनिसं शास्त्र स्वयाव बालकया लक्षण बिचाल यानाव बिन्ति यात, भो महाराजाधिराज, छलपोलया मनसं शंका यानाव बिज्याये मते, छाय्नं धालसा झिझिसेनं यानागु अष्टमी व्रतया अनुभावनं श्री करुणामय दयानं ब्यूवं बालक खः। गथे धालसा छलपोलया बीजनं जायल पूवं बालक खः। केवल महापुरुष जुयाव कारणसं ज्वनी मात्र जन्म मजुल, परन्तु व्रत दनाया पुण्यनं रानीपनिसें गर्भ पीडा मोचन याये कारणसं इक्षुधाया तुमानं जात ब्यूल। भो महाराज, कौतुकी परमेश्वरपनिस्या लचना बचना थथे खः, थथे जुलसानं छन परन्तु बीजजा छलपोलया खः व बिचाल यासे स्वसे बिज्याहुने धकं बिन्ति याक खनाव राजानं मूत्र त्याग याना वइगु लुमंकाव सं भालभो धन्य धन्य परमेश्वरया लचना खये फु धकं भालपाव पुनर्वार राजानं आज्ञा दय्कल, भो गुरुत, थथिंगु अद्भुत जा जुइगु मसिया गथे राजा जुइ धकं थ्व बालक गथे राजा जुइ। आव दय्कूगु खँ न्यनाव पुरोहितं बिन्ति यात, भो महाराज, अप्रसन्न याये मते, थ्वम्ह राजा जुल। झिझिसं भाग्यया फलं जात जूवम्ह, परन्तु चक्रवर्ती जुयाव सकल विद्यानं पारंगत जुयाव जुइ। थथिंम्ह राजा चिरंजीवी जुयाव म्वाइ धकं दान पुण्य याव धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाव मान्धाता राजा मुसु मुसु न्हिलाव पुनर्वार आज्ञा दय्कल, भो गुरु, आव थ्वम्ह बालकयात नामकर्म गथे यायेमाल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव राजपुरोहितपनिसं बिन्ति यात, भो महाराज, थ्वया बालकया नाम गथे धालसा ग्वम्ह करुणामयनं ब्यूम्ह इक्षुधाया तुमानं जायल पूवम्ह बालकया नाम जा इच्छाकुश धाये योग्य जू धकं। छाय्नं धालसा तुमानं जायल पूवम्ह बालकया कारणसं थ्वया नाम इच्छाकुश राजकुमार धकं नाम प्रख्यात यानाबिल। व मान्धाता राजा आः न्हिं न्हिं वयाः ला अष्टमी व्रत दनाः खीर पालन यानाः न्यासःपिं रानीपिं नापं ख्याः यानाः जुयाच्वंगु अयो अवस्था। सुरुचि धकाः नां जुयाच्वंम्ह गुम्ह मुख्यम्ह रानीया, जि ला च्वने हे मफुत, ताः नं ला जितः स्व। अकिं व पिने वनाः म्हिताः वने बगैँचाय् वने। क्यबय् वने, जितः वने मास्ति वल, क्यबय् वने मास्ति वल धाल। कासा काका नु नु स्वः वने नु। क्यबय् वनाः स्वः वने नु धकाः धयाः क्यबय् स्वः वन, अन पनाः खालय्। क्यबय् अन स्वः वनाः चाःहिला वन, अन हे तुमा झ्वदुगु नापलात। मला अन तुमा ला अन हे सं दु। अन हे तुमा दुगुलिं यानाः व तुमाय् स्वयाः, स्व, स्व, थ्व तुमा छकः स्व। उलिमछि तुमा दु मखु ला। व तुमा दक्वं अथे अथे च्वं, थ्व तुमा छमां गपाय् प्वः हँ? तप्प यानाः गपाय् प्वः जुइच्वं तुमा धकाः ला सुरुचि नाम गुम्ह व रानी मुख्यम्ह खः ला, जिं स्वः वने धकाः न्ह्यःने थ्यंक वनाः अय्‌क स्वः वल, व प्वः चिनाच्वंगु तप्प तज्यानाः बालक छम्ह ह्वात्त भूमिइ जुइत वल। वनाः काचा काचा मचा कयाः महाराजयात क्यं वल। महाराज, महाराज, अन मचा छम्ह जुइत वल, भूमिइ जुइत वल। अन तुमा तप्प ज्यानाः भूमिइ जुइत वल, जिं कयाः, स्वयाबिज्याहुँ, स्वयाबिज्याहुँ महाराज, स्वयाबिज्याहुँ धकाः धयाः। क्यन सकस्यां खुसि जुल, ओहो, मचा, आः ला मचा मदयाच्वं नि। मला, मचा मदयाच्वं, न्यासः न्यासःपिं रानी, उके माथि दुरु खाना वयाच्वं। अय्‌ला आः छु याये का थ्व मचायात का दुरु त्वंकी धाल ला, दुरु ला तये मज्यावल, दुरु वःसा नि। अले थजिकथंनिसें वन वन, न्हिला न्हिला ख्याः यां का, का दुरु त्वंकी, दुरु त्वंकी धाल, दुरु त्वंकल आः मचायात, मला। आः न्यासः न्यासःम्ह मांम्ह दुम्ह का। व मचा। आः तसकं खुसि का, मचायात दुरु त्वंकाः इमिसं बांलाक बिचाः यानाः लय्‌तल। अले गुरु पुरोहित सःतका छ्वल। का गुरु पुरोहित छकः स्वयाबिज्याहुँ का, का। थ्व मचा छम्ह थथे जुइत वल, अचम्म जुल धकाः धाल। अले गुरु पुरोहितं स्वल, वंश थिर जुइ का धाइत, वं थेक मचाया लक्षण स्वल। आः थ्व मचा ला छपिं बीजं हे जायल पूम्ह। मला, छपिनि बिजं जाय्‌लापूम्ह बालक खः, छपिनि उ खः। तसकं तःधंम्ह चक्रवर्ती महाराज जुइया निंतिं नं थ्व योनि जन्म मजूम्ह। गर्भपीडा मजुइके लागि, मांपिन्त गर्भपीडा मजुइके लागि थथे जन्म जूगु खः। तःधंम्ह कुल थ्व। चिरञ्जीवी जक म्वाइ का थ्व। छपिनि कुल थिर जुल का धन्दा कायेम्ह, छपिनि वंश थिर जुल का धन्दा कायेम्ह धकाः धया। धयावन। मचा ला झन् झन् तःधिकः जुयावल। अले न्ह्यासं रानीपिन्सं नं गुलि माया यानाः आः गय् यानाः जक लहिनातःगु जुइ मखु ला। आः तुरुत्तुं। अले वं लुमंकाच्वंगु, मूत्र त्याग यानाः वःगु थासं हे अनुभव खः का थ्व, जिगु हे काय् जुल का थ्व। बिजं जाय्‌लापूम्ह खः का थ्व धकाः धया। अय् यानाः आः थ्व कुलया अनुसारं थ्वयात नां तयेमाल, छु नां तःसा ठीक जुइ धकाः गुरु पुरोहित सकल सःताः थ्व नां छु तःसा जुइ, गय् तःसा जुइ धकाः नां तल। अले नां तयेत थेक हिसाब यात इमिसं मखु ला। दक्व हिसाब यानाः स्वल, थुके उके स्वल, का थुयो नां ला इच्छाकुश धकाः नां तयेमाली का। का तुमां जात जूम्ह जुयाः इच्छाकुश, तुइत इच्छा धाइ। हँ? अय्‌जूगुलिं तुमां जात जूम्ह जुयाः थ्वया नां इच्छाकुश नामं प्रख्यात याः धकाः ला, इच्छाकुश नामं प्रख्यात जुल। मचा इच्छाकुश नामं तःधिकः जुयावल। तसकं बांलाः। सुयात लक्षण चक्रवर्ती महाराजा जुइम्ह, वंश थिर जुल। थनंलि मान्धाता राजा प्रभृतिं सकल न्यासलं रानीपनिसेनं थ्वम्ह राजकुमारयात विचार सञ्चार यानाः सुख आनन्द प्रतिपाल यानाः तल। थनंलि इच्छाकुश राजकुमार ज्वःसां कथं तःधिकः जुयावल। खुदँ पुनासल दयावंसेंलि गुरुयात लःल्हानाः आखल स्यंकल छ्वत। थ्वबेलस गुरुजनं गोरसं गुरुपतन तयाः नाना प्रकारया लिपि धाये, च्वयेगु इत्यादि, अकारादि, ककारादि, नाना प्रकारया कोश काव्य इत्यादि स्यनाव बिल। थ्वबेलस थ्वम्ह इच्छाकुश राजकुमारं सकल शास्त्रं पारंगत जुयाव मान्धाता राजाया थासय् च्वनाव नाना प्रकारया श्लोकया अर्थ यानाव क्यनागु खनाव मान्धाता राजा अति खुसी जुयाव गुरुयात नाना प्रकारया प्रसाद बियाव ब्यला बियाव छ्वत। थनंलि मान्धाता राजाया मनसं अति हर्षमान यानाव मनसं भालपु, आव तिनि जि मनोरथ पूर्ण जुल। आव जि पुत्रयात विवाह यानाव बिये धकं मनसं भालपाव आव सुलक्षणी कन्या खोज यातक छ्व धकं धयाव गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि सकलस्यां मुंकाव साहुति समाधार यानाव पद्मगर्भा धाया नाम नगरया अलोल मन्त्र राजाया पुत्री अलिन्दा नाम कन्या फ्वंकल छ्वयाव शुभ दिन बेला स्वयाव मालको विधिपूर्वकं यानाव इच्छाकुश राजायात अलिन्दा नाम राजकुमारी कन्या दान बिल। थ्वबेलस थ्वम्ह राजकुमारया मनसं हर्षमान यानाव अलिन्दा रानी नापं सुरत क्रीडा विलास यानाव सुख आनन्दं च्वन। थनंलि प्रातःकाल जुइसेंलि नाना प्रकारं शास्त्रोक्त यानाव ब्वनाव मालको नित्याचार धुंकाव भोजन यानाव अश्वसालसं हस्तिसालसं वनाव नाना प्रकारया तुरंग गयाव देश देशां हिनाव जाचकपनिसं दान पुण्य यानाव च्वन। व मचायात बांलाक लहिनातःगु ला। न्यासःपिं रानीपिसं बांलाक सदां लहिनाः मचा तःधिकः जुयावल। आः थुइत गुरुकुलय् तयेमाल, तःधिकः जुयावल, बचाधुंकः जुल, आः थुइत आखः स्यनेमाल धकाः धयाः वइत आखः स्यनेथाय् गुरुकुलय् तयेकल। गुरुकुलय् तयेकूगु, गुरुकुल धाःगु गुरुपिन्थाय् यंकाः का थुइत आखः स्यनेगु, अनेक तरहं विद्या स्यनेगु तयेगु धाःबलय् अन तयेकल। गुरुं ग्वरः धाइ, न्हापा न्हापापिनि ग्वरः धाइ, अले यक्व छुं हाकु, उके गुरुपतन तल धाः, गुरुपतन का नि, ओम नमो वागीश्वराय धकाः मखु ला। झी न्हापा न्हापा आखः स्यनीबलय् अय् यानाः तइ नि मखु ला। नमो वागीश्वराय तल। सय्‌का काल बिस्तारं। अले आइ स्यन, अले ककाकाकि स्यन, अले अनेक कोश स्यन, काव्य स्यन, अलंकार स्यन, दक्व सय्‌का काल धाः। शास्त्रार्थ याये सः धाः। शास्त्रार्थ याये धाः, छगू शास्त्र खँ थथे खन, थुकिया मतलब छु ले सा धाल, मेमेस्यां शास्त्रया उके अर्थ उत्तर बीगु, अले वं शास्त्रया हानं वं उत्तर उके उत्तर वं बी, वं बी, मखु ला, झी ला म्ये हालीबलय् नं अथे नि, मखु ला, मिसा मिजंमिस्त जवाफ बी, मिजंमिस्यां हानं मेगु क्वेसन याइ। शास्त्रार्थ याये। अय् शास्त्रार्थ यक्व याये सः, श्लोक च्वये सः धाः। हला? श्लोक तसकं च्वये सः, श्लोक च्वयाः श्लोकया अर्थ थ्व का धकाः धयाः क्यनाः कवि, या कविता, मखु ला? अय् कविता च्वयाः व कविताया श्लोक ब्वनाः श्लोक यानाः क्यने सः। अथे क्यने नं यक्व हे सः, तसकं सः धकाः। अले अबुइथाय् न्ह्यःने वयाः का स्व धकाः क्यन, अबुइत नं क्यन सः, तसकं खुसि जुल। गुरुपिन्त दान दक्षिणा बिलाः ब्यला बियाछ्वल। मान्दा राजा तसकं खुसि जुयावल, मचा तःधिकः जुयावल, थः तःधिकः जुयावल, ल्याय्म्ह जुयावल। आः ब्याहा यानाबी माल, माःगु नि धन्दा। तःधिकः जुइबलय् ब्याहा यानाबी माःगु। का, ब्याहा यानाबी माल, मचा कन्या खोज याका छ्व धाल, कन्या खोज याका छ्वल। बांलाम्ह राजकुमारी, बांलाम्ह, स्वये यइपिसं भिंम्ह, बुद्धि दुम्ह, ज्ञान, आः गय्म्ह दु, छेँ धाइम्ह, मखु ला? अय्म्ह राजकुमारी खोज याका छ्व। अलल मन्त्र राजाया म्ह्याय्। अलल मन्त्र राजाया म्ह्याय् अलिन्दा धाःगु नां जुयाच्वंम्ह कन्या छम्ह बिल। फोन कल छ्वयाः शुभ दिन शुभ बेला लाक का, थुइत ब्याहा यानाबी धकाः धयाः शुभ दिन शुभ बेला लाकाः माक्व विधिपूर्वक नियम यायेमाःगु अन हे हला होम आदि यानाः वइत अलिन्दा महारानी कन्या बिल, दान बिल। अलिन्दा महारानी कन्या दान बियाः ब्याहा याये धुन, ब्याहा याये धुन। आः व तसकं खुसि जुयाः जुयाच्वन। इच्छाकुस राजकुमार, अलिन्दा महारानी नापं तसकं खुसि, स्रोत क्रीडा विलास सुथय् जुल, दन उखें थुखें वनेमाः वन, छु छु या नियम यायेमाः, दान पुण्य यायेमाःगु, सलत यक्व दु, किसित यक्व दु धाल। व देशय् सल यक्व, किसि यक्व दु, हला। अले नाना तरं तुरुंग बाया। अय्‌पिं सल गयाः गयाः उखें थुखें दान पुण्य याः जुयाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं मान्धाता राजाया मनसं भालपु। आः जि मनोरथ पूर्ण जुल, छाय्‌नं धालसा दैवं परमार्थ थें ग्वसाल ग्वया हल। आः जिं तपोवन प्रवेश यायेगु समय जुयावल। आः थ्व इच्छाकुसयात राजा यानाव राजाइँ बिया तइथके माल धकं भालपाव गुरु पुरोहितपनि मन्त्री परिमाण सकल प्रजालोकपनि मुनकाव मान्धाता राजानं आज्ञा दयेकल, भो मन्त्री परिमाणपनि, जि धालसा बैसन राज्यया भाला कुबिया मफुत। आः जि जुलं तपोवन प्रवेश याये त्यल। थ्वतेया कारणसं इच्छाकुस राजकुमारयात राज्याभिषेक बी धकं मनसं भालपाव ज्योतिष पण्डितपनिसेनं दिन बेला स्वयाव मालको सामग्री ताःलाकाव जगिसाला दयेकाव अष्टमंगल पूर्ण घट स्थापना यानाव इच्छाकुस राजकुमारयात राज्य सिंहासनं बिज्याक जुल। नाना तीर्थया लखयाव अभिषेक बियाव इच्छाकुस राजकुमारयात राज्याभिषेक बिल। थनंलि मान्धाता राजानं थव पुत्रयात आज्ञा दयेकल, भो पुता, आव जिं जन्म कयाच्वनाया साफल्य जुल, परन्तु जिगु भाग्यया फालनं परमेश्वर दयानं अष्टमी व्रतया अनुभावनं छथिंम्ह राजकुमार जन्म जुल। छन नाम इच्छाकुस धकं नाम प्रख्यात यानाव तया। आव छन श्री करुणामयया भक्ति यायेगु त्वःते मते, हनं प्रजागणपनिसन दुःख बी मते, केवल अष्टमी व्रत यानाव च्वँ। जिं याना थें दान पुण्य यानाव थ्व बेलस छन्त श्री करुणामयनं रक्षा याइ। कुल धर्म थिर जुयावनी। भो पुता, जिं न्यना तयागु दु। काशी देशया रत्नध्वज धया नाम राजानं थुगु अष्टमी व्रत दनाव ध्वजासं नाना प्रकारया रत्न थुनाव श्री करुणामययात छायागु पुण्यनं चिन्तामणि रत्न लानाव थुगु काशी देशसं रत्न वृष्टि जुल। थ्वयातया कारणसं थनिं आवतलें नवरत्न परिपूर्ण जुयाव थुगु काशी देशया प्रजागणपनि सकस्यानं सुख भोग यानाव च्वंतिनि। थ्वतेया कारणसं जथा राजा तथा प्रजा, राजानं गथे यात अथेनं प्रजापनिसं याइ व थ्वतेनं राजा धयाम्हनं धर्म यायेमाल धकं चिन्तामणि रत्नया खँ समेतं कनाव पुनर्वार प्रजागणपनिसनं ख्वाः स्वयाः आज्ञा दयेकल, भो प्रजालोकपनि, आव थनिंनिसें झिझीसं राज्यया राजा इच्छाकुस महाराज जुल। आव छपनिसेनं गथे जितः मान्य याना तया अथे मान्य यायेमाल धकं छाय्‌नं धालसा प्रजागणपनिसं राजायात मान्य याःसा राजानं प्रजा धकं मान्य याइ। नीति धर्मया परिमाणं थथे खः धकं छपनिं सियाव राजायात मान्य यायेमाल धकं थिथि कोलपाव स्नेह तयाव भो प्रजालोकपनि, आव जिं धालसा वृद्धावस्था जुल, आव कुलाचार थें तपोवन वनेत्यल धकं नाना प्रकारया कोलपाव मालको विधिपूर्वकं धुंकाव नाना प्रकारया मंगल वाद्य थातकाव छत्र ध्वज प्रताप चामल ब्वय्काव देश जात्रा यानाव राजकुलं दुहां बिज्यातकल। थ्व बेलस इच्छाकुस राजानं बबाया आज्ञा थें न्याय नीति बिचाल यानाव प्रजापनिसन प्रतिपाल यानाव च्वन। मान्धाता राजा आः जि बुरा जुयावल। जि भाला क्वबी मफुत। थ्व राज्यया भाला क्वबी मफुत जि। आः थ्व राज्य अभिषेक कायेत बियाबी माले, बुरा जुयावल। दैवं ग्वसाः ग्वयागु। सुनानं मस्यू, विधातानं ग्वःगु ग्वसाः, सुनानं मस्यू विधातानं ग्वःगु ग्वसाः। सुनां सी ला विधातानं ग्वःगु ग्वसाः? छु जुइ गु जुइ, मला। सरर न्ह्यानाः सुनां सी मखु। विधातानं दैवनं ग्वसाः ग्वइ हे। अकिं विधातानं अथे ग्वसाः ग्वइ हे धुंकल, दैवं ग्वसाः ग्वइ हे धुंकल। आः जि बुरा जुइ धुंकल, जिं नियम यायेमाःगु, हला। काय्‌पिन्त गु जिगु कुलया थिर याना यंकेमाःगु, जिं नियम यायेमाःगु, थःगु कुलया नियम। जि राज्याभिषेक यायेत तपोवन वने धकाः धयाः अय् मतिइ तयाः काय्‌यात सःताः, का नि, आः राज्याभिषेक छन्त बीगु जुल। छं बांलाक प्रजापिन्त बिचाः सचाः यानाति, झीगु कुल धर्म धइगु, कुलयात मानय् यायेगु, कुलदेवता मानय् यायेगु, अष्टमी व्रत दनेगु, प्रजापिन्त दान धर्म यायेगु, सकसितं दान धर्म यायेगु, स्यनेगु, न्याय यायेगु, न्यायनं झी राज्य चले यायेगु, न्याय यायेमाः, न्याय मयाःथाय् मज्यू, मला, अन्याय याये मज्यू। अय् न्याय यानाः झी राज्य लायेगु, अबुं उइत बांलाक स्यन। न्याय यायेमाः झीसं धकाः धयाः का सकसितं गुरु पुरोहित सारासित धयाः, राज्याभिषेक बीगु व्यवस्था मिलाये माल धकाः धाल। राज्याभिषेक बीगु व्यवस्था फुक्क मिलायेत अन अष्टमंगल पूर्ण जूगु, पूर्ण घट तयाः थाय् थासय् पूर्ण थाय् थासय् व तीर्थ तीर्थय् व लः हयाः तयाः पुजा होम आदि यानाः राज्याभिषेक बीगु, राजाया सिंहासनय् तयाः उइत राज्य अभिषेक बिल। महाराजया सिंहासनय् फ्यतुकाः राज्य अभिषेक बिल। सिरपेचं पुइकल। इक्ष्वाकुश महाराजया जय, इक्ष्वाकुश महाराजया जय धकाः सकसिनं इक्ष्वाकुश महाराज। प्रजापिन्त नं कन, आः झी देशया राजा थ्व जुल, जितः गथे मानय् यानातःगु, उत राजायात अथे मानय् याये माल। प्रजापिन्सं मानय् याःसा धकाः राजां नं छिमित मानय् याइ, न्याय याइ, न्यायनं छिमित राज्य चलाइ। तर अष्टमी व्रत दनाः बांलाक बिचाः सचाः यानाः छिपिं झीगु कुल धर्म धइगु अष्टमी व्रत दनेगु खः। हला, झी उपासना च्वनेगु, अष्टमी व्रत दनेगु धाःगु दश अकुशल त्वःताच्वनेगु। दश अकुशल त्वःताच्वनेगु धाःगु प्राणी हिंसा मयायेगु, हला, म्वाःमदुगु खँ मल्हायेगु, म्वाःमदुगु बिचाः मयायेगु, परस्त्री गमन मयायेगु, हला, झुट्ठा खँ मल्हायेगु। थ्व दश अकुशल दयाच्वंच्वंगु। हला, कर्पिगु धनय् लोभ मतयेगु थ्व खः नि। अष्टमी व्रत दनेगु धाःगु दश अकुशल मयायेगु, भिंगु दश कुशल यायेगु, भिंगु कर्म यायेगु। अय् भिंगु कर्म यानाः झी च्वनेगु झीगु कुल धर्म खः धकाः धयाः सकसितं कनाः राजा तपोवन वन। राजायात ला चाय्‌केमाः। राजायात राज्य अभिषेक याये न्ह्यः देशय् जात्रा यानाः चाय्‌केमाः। देशय् जात्रा यानाः चाय्‌केगुलिइ न्हापा न्हापा थन नं झीथाय् राज्याभिषेक याःबलय् ला गुलि गुलि का किसित मला, किसि अय्‌या राज्याभिषेक याः देशय् चाय्‌केगुलिइ गय् जक न्ह्यइपुसे मला। आः थौंकन्हय् व ला फेसबुकय् स्वये धुन। देय् जुजुपिन्त किसिमय् तयाः चाय्‌की। अले किसिमय् तयाः अथें सारा चाय्‌काः हानं दरबारय् दुने तुं दुहां बिज्याकल। थनंलि छन्हुया दिं स्वं ग्वम्ह श्री करुणामय दयानंद कार्तिक शुक्ल अष्टमी खुन्हु मान्धाता राजा प्रमुख सकल पुण्य यानाः व्रत दनाच्वन। व्रत दनाच्वन बेलस ततुर महाराजपनिनं पुष्प विमान हयाः व मान्धाता राजा प्रमुखनं सुरुचि नाम रानी सहितनं सकलस्यातनं विमानसं तयाः व गन्धर्वपनिसेनं म्ये हाय्‌काः व अप्सरागणपनिसेनं चामलं गाय्‌काः व तुषिता भुवनसं थथेनं व शाक्यनाथ छलपोलया महिमा थथे खः धकं बिन्ति यात। गुम्ह मान्धाता राजा सारा रानीपिं, न्यासःपिं रानीपिं च्वनाः करुणामय व्रत दनाः वयागु तपोवनय् च्वनेमाःगु ज्या यानाच्वंच्वं। अथे यानाच्वंच्वं छन्हु वन, स्वर्गारोहण जुयावन। तर जूगु अवस्थाय् अन उइत ब्वना यंकल धाःगु तुषिता भुवनय्। तले थथे यंकल, तुषिता भुवन धाःगु गय् धाःबलय् सुखावती भुवन, भगवानपिं च्वनीगु थाय्‌यात तुषिता भुवन धाइ। सुखावती भुवन। अन बोधिसत्वपिं च्वनीगु थाय् धाइ। बोधिसत्वपिं तुषिता भुवनय् च्वनी। भगवान बुद्ध जुइत समय जुल धायेवं अन तुषिता भुवनय् वइ। न्हापा न्हापा गुलि नं बोधिसत्वपिं दयाच्वंच्वं धाःथें अन तुषिता भुवनं च्वनाः तुषिता भुवनं क्वहां बिज्याइ भगवान। अकिं उइत तुषिता भुवन, अन तुषिता भुवनय् थथे यंकल। शाक्यमुनि भगवानयात खँ कं जुल। थन छलपोलय् मयाना थथे धकं बिन्ति याये। इति श्री मान्धाता राजजन्मम् उदाहरणम् अष्टमी व्रत कथा समाप्तम्। ला, मान्धाता राजाया कथा सिधल। आः वीरकुश राजाया, ला, इच्छाकुश वीरकुश राजा खँ सुरु जुल। ॐ नमो रत्नत्रयाय, ॐ नमो लोकनाथाय। हे भगवान, थनं इच्छाकुश राजानं अबुया मान्धाता स्वर्गारोहण जुया वंसेंलि इच्छाकुश राजाया मनसं हताश चायाव बबया नामनं मालको सद्गति यानाव गृह शुद्ध यानाव दान पुण्य यानाव च्वन। थनंलि थनया दिनसं थुति मनसं भालपु हनं विवाह यायेका धकं मेव मेव कन्यापनि विवाह यानाव न्यासल रानीपनि दयावल। थनंलि थनया दिनसं मनसं भालपु गथे धालसा बबाया आज्ञा दय्‌कात बिज्याः थें जिं श्री अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत यायेका धकं मनसं भालपाव अलिन्दा रानी ब्वंकल छ्वत। थबेलस दुतिका जनपनिनं राजाया आज्ञा थें अलिन्दा रानीया थासय् वना थ्यंकल वनाव थ्वबेलस अलिन्दा रानीनं सखीयात स्वयाव धाल, भो सखी, थनिया दिनसं छं छाय् थथे सुनानं छ्वयावल धकं आज्ञा दय्‌कू न्यनाव ल्हात हाज्वलपाव बिन्ति यात, भो महारानी, मेवता कारणसं मखु, छाय्‌नं धालसा झीझीसं महाराज अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत याये धकं छलपोलयात ब्वंकल हल, ननानं बिज्याहुने धकं बिन्ति याकूगु भाखा न्यनाव अलिन्दा महारानीनं सखीया ख्वाः स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो सखी, धर्मव्रत धाये गथे खः? आज्ञा दय्‌कू न्यनाव दुतिका जनपनिसेनं बिन्ति यात, भो महारानी, छलपोलसेनं गथे आज्ञा दया, जिपनिसेनं गथे बिन्ति याये? छलपोलसेनं मस्यू छु दु? धर्मव्रत धायेगु न्हापां तीर्थसं स्नान वने, शुचि नियम याये, करुणामयया नाम कयाव च्वने, अहोरात्र चिबाखं न्यने, निराहारं च्वने, सति खुन्हु पालन याये, थथे याये मफुसा अहोरात्र मात्र च्वनाव न्यने, उखुन्हुया पालन याये। थ्वते उपासं च्वनागु बेलस ला, न्या, चि, चिकं थुलि वस्तुक नये मत्यल, त्वःते माल। हनं व्रत याये बेलस खाता, लिवल, पलंगसं न्ह्यलं इत्यादि तजाःगु लासासं च्वने मत्यः। हनं नाना सुगन्ध बासन वःगु चिकं ती मत्यः, सुवाचिकं ती मत्यः, अत्तर फुल, अत्तर तये मजिल इत्यादि म्हसं लेपन याये मत्यल। हनं नाना रत्न आभरण ती मजिल, ती मत्यल। हनं नाना प्रकारया रस रंग इत्यादि रस क्रीडा विलास याये मत्यः। थुलि वस्तुक त्वःताव केवल परमेश्वरयाके मन तयाव च्वनेमाल। भो महाराज, भो महारानी, जिं गुलित बिन्ति याये, गुरुजुनं आज्ञा दय्‌की मखा। अन धाया थें यक याःसां गाः, विशेषं छलपोल जक मखु, न्यासलम्ह रानीपनिसेनं सकलें मुनाव उपास यानाव वीव धकं आज्ञा दय्‌क हल धकं बिन्ति याःगु न्यनाव अलिन्दा महारानी मनसं अति उसि धायाव महाक्रोध पिकयाव च्वन। गथे धालसा मिखा फुसि छिजि तयाव ख्वाल खिउँकाव ह्याउँगुलि मिखा कनाव कपाल जक सेसे कुंकाव मोलगु जुक फिफि त्यानाव अतिनं छाकगु वचन तयाव सखीजनं धाल, भो सखीपनि, छाय्‌नं आम महाराजनं उपास व्रत च्वने धाल? थः पूर्व जन्मया भाग्यनं राज्यलक्ष्मीनं पूर्ण जुयाच्वंगु राज्य भोग यानाव सुख आनन्दनं न्यासल रानीपनि नापं सुरत क्रीडा विलास यानाव अनेक सुस्वादगु वस्तु भोजन यानाव च्वनेगु त्वःताव आम कर्म छाय् याये माल? परमेश्वरया दयानं बियातःगु राज्य भोग यानाव अनेक अनेक पाटपटम्बरया वस्त्रनं तियाव मणिमाणिकया तिसानं तियाव ग्वय् ग्वाल नयाव शिर शोभायमान यानाव स्त्री पुरुषया नाना प्रकारया ख्याल यानाव च्वनेगु त्वःताव आम थिन्यागु निराहार च्वनेगु उपासन च्वनेगु छु सुख दु? अनेक पाटपटम्बरया वस्त्रनं तियाव मणिमाणिकया तिसानं तियाव च्वनेगु त्वःताव बिना कारणं शोक सन्ताप यानाव च्वनेगु जिसा मनसं मल्वल धकं तम्म चायाः धाःगु वचन न्यनाव दुतिकाजनं छुं धाये मछालाव लिहां वनाव थ्व बेलस महारानीनं आज्ञा दय्‌कूगु सकतां इच्छाकुश राजायात बिन्ति यात। आः इच्छाकुश महाराजया छु मतिइ वं हाल, आः ला मला अलिन्दा रानी छम्ह ब्याहा याना। आः वया बाःपिसं नं अथे ब्याहा याइ, मला यक्व यक्व रानीपिं ब्याहा याइ। जिं नं ब्याहा याना छ्वये धकाः। छम्ह छम्ह दतले ब्याहा याइ धकाः। मला छम्ह ब्याहा यात निम्ह जुल, निम्ह ब्याहा यात स्वम्ह जुल, स्वम्ह ब्याहा यात प्यम्ह जुल, प्यम्ह ब्याहा यात न्याम्ह जुल। ब्याहा यायां धमाधम वया 500पिं रानी जुल। अले 500पिं रानी दयाः ओहो तसकं खुसी। तर छु धाःसा अलिन्दा रानी धाइम्ह दक्व पहिला ब्याहा याःम्ह, मला दक्व पहिला ब्याहा याःम्ह रानी या, भचा तं वइन। मला आनन्द सुखं नयाच्वना खुसी का। साप न्ह्याइगु अलिन्दा रानी। आः दक्वय् तःधंम्ह रानी। इक्ष्वाकुश राजाया, आः जिमि बाःनं धाइथकू अष्टमी व्रत दन धकाः धाः। जिगु कुल धर्म हे थ्व धकाः धाः। अष्टमी व्रत नं दने माल। हुँ ला मचाखाचा मरु। आः न्यासःम्ह रानीपिं नापं च्वनाः छकः व्रत दने माली का धकाः धयाः अले दूत छम्ह छ्वयाः धाय्‌का छ्वल। अले दूत छम्ह वयाः धाय्‌का छ्वल, थ्व रानीत वा धकाः धाये हल। व्रत च्वने धकाः धाल, अष्टमी व्रत च्वने धाल, बिज्याहुँ छःपिं, हुँ ला, बिज्याहुँ धाल। अले इक्ष्वाकुश महाराजया दक्व सामान सिमान दक्व तयार यात। गुरुपिसं गय् गय् धाल, अथे दक्व तयार याकल। अले बिज्याहुँ धकाः धाःवं सखिनं व्रत च्वनेत बिज्याहुँ धाल। व्रत च्वने धाःगु छु आः धकाः न्यनाच्वन। व्रत च्वने धाःगु छु आः, उपासं व्रत च्वने धाःगु छु आः। अष्टमी व्रत गय् यानाः च्वने, छु याये? अले सुख आनन्दं च्वनाच्वंम्ह मनू। छपिसं मस्यू ला व्रत च्वने धइगु, उपासनं च्वने धइगु मस्यू ला? निराहार यानाच्वनेगु का, म्वःल्हुइगु, मला गुरुपिसं धाःथें म्वःल्हुइगु, पहिला नियम, शुचि नियम यायेगु, अले म्वःल्हुइगु, म्वःल्हुइ धुंकाः चाहिँ व्रत आरम्भ यायेबलय् छुं हे नये मज्यू, निराहारं च्वनाः ला, न्या, चि, चिकं सासा वस्तु छुं हे नये मज्यू। चिकं तिले मज्यू, अत्तर म्हय् तये मज्यू, मला, तिसां ती मज्यू, बांबांलाःगु तिसां ती, तज्याःगु लासाय् द्यने मज्यू, सुरत क्रीडा विलास याये मज्यू। थ्व झिता नियम पालय् यानाः झीसं 10 अकुशल त्वःताः झी बांलाक च्वनेमाः धायेबलय्, ओहो, थ्व नं जुइ ला? रानी जुयाः सुखं तिसा हेरा माणिक मोतीमाया मालां क्वखायाः आनन्द तास जिन खाया लं फिनाः अथे यानाः सुखं आनन्द च्वनाः सासागु वस्तु नयाः ला न्या चिकं अनेक अनेक नयाः अत्तर ह्वयाः, मला छेँ म्हय् अत्तर तयाः यानाः सुखं च्वनेगु त्वःताः यानाः चाहिँ उपासन व्रत च्वने। थ्व ला मिले मजुल थ्व। जिमिसं मखा छु स्यू का। गुरुजुं अझ थुके धाइतिनि का। अझ धाइतिनि गुरुं। गय् गय् यायेमाःगु धयाः फुक्क गुरुं धाइतिनि नि। छपिसं च्वना बिज्याहुँ धाल, जि ला थ्व ला च्वने मखु। जितः मयः थ्व। जि ला सुखं आनन्दं थ्व राजकुलय् च्वनाः ब्याहा व रानी धाय्‌काः आनन्दं सुखं च्वसेंलि जि थथे यानाः च्वने। जितः मयः धकाः तमं भचा मिखाय् थपाय्‌थपाय् मिसिं व मिखा कनाः आः गले ख्वाः, क्रोध ख्वाः वःगु जुइ मला। क्रोध मुख यानाः अथे यानाः ब्वःब्यू। ब्वःब्यूलिं व हे खँ सखिनं इक्ष्वाकुश महाराजयात कं वन, बिन्ति याः वन, लिसः बिन्ति याः वन। आः महारानीत छु धाये, महारानीं ब्वःबिया याना मला। आः गय् गय् जक ख्वाः याःगु जुइ ब्वःब्यूबलय्। व महाराजाधिराज छलपोलया आज्ञा थें मानय् याके बिन्ति यात। वनाः नं महारानीनं क्षुद्र वचन तयाः हल। जिं नं जा अनेक प्रकारं बुझे यानां बुझे मजुल, गथे याये माल धकं बिन्ति याकं न्यनाः पुनर्वार दूतिकाजन छ्वयाः नं ब्वंकल छ्वत। थ्व बेलस थ्वपनिसेनं बोध याये मफु। बोध याये मफयाः बिन्ति यात वल। थ्व ति लिसः ला न्यनाव राजाया मनसं भालपाव आव गथे बिना प्रथम विवाह यानाम्ह रानी मदय्‌कं गथे धर्म वर्तने आव जिं नं थःम्हं वने धकं भालपाव थःम्हं बिज्यानाव नाना प्रकारं बुझे यानाव थव नापं ब्वनावल। थनंलि इक्ष्वाकुश राजा महाराज गुरु पुरोहितपनिसन वचन थें अलिन्दा रानी प्रमुखनं न्यासलम्ह रानीपनि सहित यानाव नाना प्रकारनं पाटपटम्बरया वस्त्रनं तियाव मणिमाणिकया तिसानं तियाव अष्टमी व्रत दनाव च्वन। थनंलि न्यासलम्ह रानीपनिसन जक राजाया आज्ञा थें साधा वस्त्रनं तियाव नाना प्रकारया आवरण सकतां त्वःताव व्रत दनाव च्वन। थनंलि न्यासलम्ह रानीपनि सकलें राजाया आज्ञा थें एकचित्त यानाव च्वन। थ्व बेलस अलिन्दा रानीया चित्त थिर मजुयाव ख्वाल जक खिउँकाव क्वछुनाव च्वन। थ्व बेलस इक्ष्वाकुश राजानं रानीया मनसं हर्ष मजू खनाव, हे कान्ति, आम थें मलिन ख्वाल याये मते, छाय्‌नं धालसा व्रत याना च्वना बेलस क्रोध मुख याये मते, सदाकालं विमुख जुइ धकं नाना प्रकारं बोध बियाव तल। थ्व बेलस कथं थें गर्भ दयावल, बढे जुयावल। 9 मास पूर्ण जुयावंसेंलि दैवया संजोगनं अलिन्दा रानीया गर्भं राजकुमार जात जुल। अलिन्दा महारानीत व्रत दनेमाल वा, वा ला न्यासःपिं व्रत रानीपिं सहित च्वनाः व्रत दनेत्यना। आः छ प्रथम विवाह यानातःम्ह, मांबौं ब्याहा यानाब्यूम्ह छ दकलय् तःधंम्ह। हला? मूलम्ह रानी छ। वा, छ मदय्‌कं व्रत दने मज्यू वा धकाः हानं महाराजं हे थःम्हेस्यां वनाः उलिमछि दूतपिं छ्वयाः धाय्‌क छ्वयाः नं मज्यू। थःम्हं हे वनाः ह्यय्‌काः उइत ब्वना हये धकाः ह्यय्‌काः ब्वन। ह्यय्‌काः ब्वना हयाः का नु। व्रत दनि का वा धाल, ज्यू धकाः धया व्रत दंके ला वल, तर छु यात वं तिसान तिया वल। अले आवरण तिल, तास जिनखाय् लं पिल, अत्तर वल, आः स्वये यइ पिसितं, आः महारानीत नं खः। आः निराहार च्वनेमाःगु। आः गुलि जक नये पित्याः जुइ व्रत च्वनेबलय् नये पित्याक्क व्रत दंकाल। न्यासःपिं रानीपिं लाइन तयाः व्रत दंकाच्वन। आः गुरुपिसं का नि सा थन ध्वापाँय् ति माल, थन पुजा याये माल, थन स्वां छुइ माल, थन थथे या, का नि थथे यानाः पुजा या, थथे बिन्ति या, ना ध्यान या धाल। आः व ला उइत ला मनय् वंगु मखु। थथे जक यानाः थथे व्रत दनाः नं च्वने जुइ ला धकाः ख्वाः खिउँ का, का धकाः धाये, वं धाधालिसे का, थथे का, ए का धकाः धया। वं ए महारानी, छं अथे क्रोध पिकयाः छ व्रत दनाच्वने ज्यू ला? गुरुपिसं धाधाथें यायेमाः, क्रोध मखु याये मज्यू। वं ला चित्त थिर यानाः बांलाक आनन्दं छं व्रत दनाच्वनेमाः नि धकाः धायाच्वन। मेपिं 499 जवान रानीपिसं एक चित्त यानाः व्रत दनाच्वन, राजां धाःथें व्रत दन। व अलिन्दा रानी स्वम्हेस्यां व्रत दनाच्वं, व ला धाःगु खँ हे न्यंगु मखु ला, यःथें यानाः व्रत दनाः क्रोध मखु यानाच्वन। लिपतय् छन्हु तुक जुइ नि, छाय्धाःसा झी थथे व्रत दनाः झी करुणामययात झीसं थथे फ्वनाच्वनागु मला, मस्त दयेमा धकाः झीसं फ्वनाच्वनागु। कन्हय् छुं जुल धाःसा छं विमुख जुइ, सदांकालं विमुख जुइ, अय् याये मत्यः धकाः धाःगु ला खँ हे न्यंगु मखु, व्रत दनाच्वंच्वन। रानी नं गर्भ दयावल। गर्भ दयावल। अलिन्दा महारानीयापाखें राजकुमार, मिजंम्ह राजकुमार छम्ह जात जुल। गथिंम्ह राजकुमार धाःसा श्लोक उलं कृष्णमय कानस्थूलं कानं स्थूलं रोहिं सुरहं स्थूलकर्ण स्थूल नान स्थूल जिह्वा स्थूलं। थ्वया अर्थ गथे धाःसा केवल हाकुसे सुपाँचा थें च्वंम्ह, ख्वाल जुयाच्वंम्ह, हनं न्हछिपत थाय् मिखापुसि नं जुयाच्वंम्ह, हनं सिंहया थें न्हासा फ्याफः जुयाच्वंम्ह, हनं किसिया थें न्हाय्पं नं तपाल जुयाव हनं द्वंया थें म्हुतु जुयाच्वंम्ह, धयानं च्वनानं मिखा ग्वल धालसा कंवया थें द्वानाः वनाच्वंम्ह थथिंम्ह पुत्र जात जूगु खनाव अलिन्दा महारानीया मनसं अति लज्या चायाः मनसं जुयाव मनसं भालपु, हा दैव छु याये, थ्व संसारं जि थिंम्ह अभागिनी मिसा सुं दइ मखु, थ्व बालक जन्म धिक्कार, जिगु कर्म धिक्कार धकं धायाव नुगलं मछिनाव विलाप यानाच्वन। पुनर्बार मनसं भालपाव धाल, हा दैव, मेगु ता पाप जा जिं छुं नं मयाना, यानागु मदु, उपासनं च्वना बेलस ख्वाल मात्र खिउँका च्वनागु दु। व दैव, हे दैव, आव जिं छु धाये धकं भालपाव परमेश्वरयाके मन तयाव बिन्ति यात, हे करुणामय, उखुन्हु जिं मसिसें छलपोलयात निन्दा याना। आव नं जितः परमेश्वरं अपराध लात धकं क्यनाव आव थ्व बालक दिव्य सुन्दर जुयाव प्रसन्न दृष्टि बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव च्वन। आः मचा जन्म जूम्ह गय्म्ह मचा धाःबलय् तसकं बांमलाःम्ह धाः, हाकुसे सुपाँय् थें च्वंम्ह धाः, हाकुसे च्वंम्ह मचा, न्हाय् फ्याबःम्ह, म्हुतु चाहिँ द्वंया थें च्वंम्ह, न्हाय्पं ततःपाः जुयाः ला किसिया न्हाय्पं ततःपाः धाःथें, अय् किसिया न्हाय्पं थें ततःपाःम्ह, मिखा द्वानाः वंम्ह, कंवया थें मिखा द्वांम्ह, अले मिखा पुसि धाःसा ततःबाला जुयाः स्वये हे ग्यानापुसे च्वंम्ह मचा जन्म जुल। आः व मचा जन्म जुइ हे ग्यानापुसे च्वंम्ह, स्वये। अय्म्ह मचा जन्म जूगु खनाः हे का, छु याये का, जि थ्व मचा जन्म जू, अय्म्ह मचा जन्म जुल, आः जिं छु याये? तसकं दुःख ताल व महारानीं। आः जिं छु याःसा जी, आः जिं गु याःसा जी, छु यानाः पापं थ्व मचा जन्म जू जी, आः छु कर्म याना जिं धकाः धयाः वया मिसा मतिइ लुमंकाः जिं ला करुणामययागु अष्टमी व्रत दनाबलय् ख्वाः खिउँका च्वनागु, वया कारणं जितः अथे जूगु खः ला? वया कारणं जक जितः थ्व मचा जुल ला? थ्व करुणामययात जिं थथे याये मत्यःगु खः दुनिसा, जिं अय् याये मत्यःगु, आः थौं जितः उकिया अपराध क्यन, आः जिं सिल, आः मस्यू, मस्यू सिल का, होला, मचा मबूतले नि मिस्तय् गय् जुइ मखु ला, मचा बुल कि बल्ल थुइक दक्वं, ए, थथे खनीसा धया, मखु ला, अले मचा बुइ वल, वं ज्ञान वल। मचा जक बुल, अले ज्ञान नं वल वत। अय् याये मज्यू खः धइगु दक्वं थुल। हे करुणामय, जिं मसिसें जिं थथे याना यानागुलिं थ्व पापं जितः कंगु खः। होला, आः थ्व मचा हाकुसे बांमलाःम्ह दिव्य सुन्दर जुया वयेमाः, प्रसन्न जुयाः जितः क्षमा यानाब्यु, जिं यानागु अपराध दक्वं क्षमा यानाब्यु धकाः बिन्ति यानाः करुणामययात मिखा तिसिनाः फ्वनाच्वन। थनंलि ग्वम्ह इक्ष्वाकुस राजा नं जुलसां कुलपुत्र जात जुल धकं धाःगु समाचार न्यनाव हर्षमान यानाव हतासं दनाव अलिन्दा रानीया अन्तःपुरसं वनाव आज्ञा दय्‌कल, भो प्रिय, थनिया दिनसं राजकुमार जात जुल धाःगु समाचार न्यनाव हतासं वया धकं धाःगु न्यनाव अलिन्दा रानीया मचाया ख्वाल क्यने मछालाव क्वछुनाव सुंक च्वन। थ्व बेलस इच्छाकुस महाराजं मुसु मुसु न्हिलाव थव मनं उलाः स्वयेका धकं स्वःगु बेलस थ्व बालकया ख्वाल खना मात्रनं मनसं अति त्रास चायाव धाल, हि गथिंनगु रूप दय् खनी व धिक्कार, धिक्कार, थ्व मचा न्ह्यच्याना च्वनानं जा संसार लोकनं छु धाइ व हा दैव गथिंम्ह बालक जुल धकं धन्दा कयाव मनसं व्याकुल चिन्तन यानाव लिहां बिज्यात। आः मचा जन्म जुल, काय् बुल धकाः धाःबलय् ला अब राजा गुलि खुसी जुल जुइ। राजा तसकं खुसी जुयाः आः जिं मचा जन्म जू धाःगु स्वः वनेमाल काय्‌यात। हँ? गुलि आः कान्छी महारानीपिन्थाय् जक मला। जेठीम्हेसिनं ब्वाँय् वनाः स्वः वन। का अलिन्दा महारानी मचा बुल धाःगु मखु ला? हर्षमान, काय् बुल धाःगु। ससे काय् ख्वाः क्यँ से धाल। क्यने मछालाः गां तपुनाः मुलय् तयाः सुंक तयातल। ससे मचा क्यँ, मचा क्यँ धाल, क्वछुनाः क्यने मछालाः च्वन मचा। ला आः गय् बांमलाः मचा। क्यने मछालाः। जिं स्वयेका बी से धकाः धयाः गाउलाः ठ्याक्क यानाः स्वः, व मचाया ख्वाः खनाव हे त्रास चाः ग्याः व। ई गय् मचा स्वः, ओहो, तसकं बांमलाःम्ह थें मचा। आः थें मचा नं न्ह्यच्याना च्वनानं संसारं जितः छु धाइगु दइ? थ्वम्हेसिया अबु, हला, बांमलाःम्हेसिया अबु। तसकं स्वये ज्यापुसे च्वंम्ह, ज्ञानपुसे च्वंम्ह, ख्यातय् च्वंम्ह मचा, थेम्ह मचा न्ह्यानाच्वनाः संसार लोकं जितः छु धाइ जि या धकाः धन्दा जुल वइत। हला, मनय् सन्तास जुल, आः गय् याःसा जि, आः गु याःसा जि, आः मनूतय्‌सं जितः छु जक धाइ जि, मला। गय् बांमलाःम्ह मचा बुइगु थ्व मचा, अय्‌म्ह मचाया अबु धकाः धाइ मखु जुइ धकाः मनय् चिन्ता ध्याङ्ग्रो थात वया। धयाः लिहां वन। थनं इच्छाकुस महाराजनं थ्व मचायात बिचाल मयाक नाम सुधान्तनं मतः। अलिन्दा रानीया मनसं अति अपमान चायाव हाहाकार जक यानाव धाल, हा दैव, स्वयाः थव कर्मं ब्यूम्ह तःधंका रूप विरूप जुलसां नं नामकरण याये मयासें मजिल धकं भालपाव राजायाके बिन्ति याना छ्वल। थ्व बेलस राजाया मनसं अति अपमान जुयाव न्वनं मवासे च्वन। थ्व बेलस रानीनं छ्वया हःम्ह सखीनं जुलसां बिन्ति यात, भो महाराज, आव गथे याये माल? राजकुमारयात नामकरण याये माल। गुरु पुरोहितं ब्वंकल छ्वसे बिज्या धकं बिन्ति यात। धाःगु वचन न्यनाव राजाया मनसं अत्यन्त उसि धायाव उत्तर बिल, भो सखी, आम मचाया नामकरण यायेगु गुरु पुरोहित ब्वंकल छ्वये म्वाल। जिं तुं नामकरण याना बीका। गथे धालसा उपास व्रत याना बेलस नाना प्रकारनं कोल चिकन तयाव अनेक तिसानं तियाव क्रोध मुख यानाव व्रत यानाव पापनं विरूप जन्म जूवम्ह बालकया नाम विरूप धायेका धकं राजानं आज्ञा दय्‌काव न्यनाव सखीजनपनिसं लिहां वनाव रानीयात न्ह्यःने बिन्ति यात। थ्वथे सखीया वचन न्यनाव अलिन्दा रानीया मनसं अति विस्मय चायाव विलाप यानाव धाल, छु याये, संसारसं अभागिन धयाम्ह जि बिनानं सुदैव थथिनं विरूप जन्म जुल धयानं थव स्वामिनं वाकाव च्वनेमाल धकं नाना प्रकारं विलाप यानाव शोक सन्ताप यानाव च्वन। थनंलि इच्छाकुस राजाया मनसं अति उसि धायाव अलिन्दा रानीया थास वनाव धाल, भो रानी, छाय् विलाप याना? आम बालकया नाम थमनं ज्वनावःगु आम नाम विरूप धकं धायाव लिहां वनाव थ्व बेलस अलिन्दा रानीनं फक्व फक्व धीरज यानाव सुंक च्वन। थनंलि इच्छाकुस राजानं महाशोक सन्ताप यानाव परन्तु सुरूपया सन्तान काम यानाव हामकुस तयाव 10 न्यसल रानीपनि सकस्यातं संकल्प यानाव अष्टमी दनाव बिज्यात। आः व मचाया नां नं मतः, वास्ता हे मयाः। मला, व यो बांमलाःम्ह जन्म जुल यानाः रानीत छथाय् वांछ्वल वं। मला, थ्व महारानीया मयः ला जुल। वये म्वाल। आः वय् ला मेपिं दनि चासय् वनाः छुं ला रानी बित माल। मला, व छम्ह रानी मरुसां कं थ्व रानी धकाः वांछ्वल। अले मचायात नां ला तये माल। महाराजयात नां छकः तये माल, हे सखी, नां छकः नां तये माल, का, का, नामकरण गुरु पुरोहितपिनि ब्वंकाः दक्व याये माल, झीगु नियम कुलया अनुसार याः। अले सखीनं बिन्ति यानाः तं पिहां वइच्वन, छु धायेगु, छु धायेगु, मला, व धाःवःम्ह सखीत छु धाःसा जि, गु धाःसा जि, तं पिहां वइच्वन। का, व गुरु पुरोहित अयो ब्वंका छ्वयेमाः। वयो नां ला जिं तयाबी का, वयो नां विरूप कुमार का कं धकाः धायेवं वया खँ महारानीत जाहेर यात। महारानीनं न्ह्यावय् धाःसां अबु ला नां ला तल नि, मला। आः वया नांसां ठीक जू। तर थ्वम्ह मचा जन्म जुल धयानं भाःतं जितः वाका तये माल, भाःतं जितः वास्ता हे मयाः थथे वांछ्वया च्वने माल। थ्वया वा जिं गय् मस्यू जिं, मला, क्रोध मुख याना। का, थ्व क्रोध मुख याःम्हय्सिगु नां आः जिं तये का धकाः आः तं पिहां वः, जुजुया तं पिहां वयाः दुरुरुरु ब्वाँय् वनाः रानीथाय् वनाः, आम मचायात नां छं सुयातं नं संसार किसा तयाच्वने म्वाः छं। थ्व मचाया नां थःम्हं हे ज्वना वः, वया नां वं हे ज्वना वःगु का। अकिं वयात जिं नां तयाच्वने म्वाः। थ्व बांमलाः मचा थःगु नां थःम्हं हे ज्वना, विरूप कुमार का वया नां का नि। धाल, वया ला वाँय् वाँय् ख्वल। न्वमछिन छु याये, आः जि छु याये, आः जि बुँ याःसा जुइ धकाः न्वमछिंकाः व सुंक च्वंच्वं। सुंक च्वनाः अनं लिपा महाराजया आः लिपा खुन्हु जितः बांबांलाःपिं मस्त दय्‌क परमेश्वर करुणामय, आः थुइत जिं वास्ता याये मखुत। आः जि 479 जवान जवानीपिं नाप बांलाक अष्टमी व्रत ज्वनाः करुणामययात बांलाःम्ह भिंपिं बांलाःपिं मस्त जन्मे जुइक धकाः जि आः अष्टमी व्रत ज्वने धकाः अले हानं 479 जवान रानीपिं सकलें तयाः अष्टमी व्रत ज्वनाच्वंच्वन। थनंलि दैवया संजोगनं रानीपनि सकस्यां गर्भसं दयाव कथं थें सकस्यां मांस पूर्ण जुयावंसेंलि 9 मांस दयाः नं 10 मांस जुसेंलि सुन्दर राजकुमारपिं जात जुल। थ्व बेलस इच्छाकुस महाराजया मनसं हर्षमान यानाव धन्य धन्य करुणामयया दयानं दुवःम्ह धन्य धन्य पूर्वजन्मया भाग्यनं केवल देवपुत्र समानपिं बालक जन्म जुल धयानं स्वयाव अति हर्षमान यानाव नाना मात्रं दान पुण्य यानाव, दान पुण्य यानाव अनेक अनेक मंगल यानाव जात्रा यानाव नाना बाजे थाकाव थ्व बेला स्वयाव नामकरण यात। गथे धालसा हामल कुश तयाया संकल्प यानाव व्रत यानाव निम्तिं दःपिं बालकपनि कुशनं संयुक्त यानाव नाम छ्वयेमाल धकं धायाव कथं थें नामकरण यात। गथे धालसा प्रथम इन्द्रकुश, ब्रह्मकुश, देवकुश, ऋषिकुश, कूर्मकुश, रत्नकुश, महाकुश, कवचकुश, मयूरकुश, नीलकुश, अनेक अनेक प्रकारं कुशनं संयुक्त यानाव तयाव थथे प्रकारं न्यासल राजकुमारपनिस्त कुशनं संयुक्त यानाव नामकरण यात। थनंलि दक्व राजकुमारपनिस्त दुरुमाफी तयाव लहिनाव तल। थ्व बेलस इच्छाकुस महाराजया मनसं अति रस तयाव न्हिंन्हिसिया विचार सञ्चार यानाव दान पुण्य यानाव धर्म यानाव च्वन। थनंलि अलिन्दा रानीनं थुगु समाचार सियाव थः मचाया ख्वाल स्वयाव बारम्बार झासुकाः तयाव मनसं अति दुःख तायाव चिन्तन यानाव हा दैव, स्व स्व मेव रानीपनि सकलस्यानं गथे नं दिव्य सुन्दरी राजकुमार जन्म जुल, जात जुल। जि पापिनी छम्हस्या जक थथे नं विरूप कुमार जात जुल। स्वयाः आवंलि लिपा खुन्हु परमेश्वरया दया दयेमाल धकं भालपाव परमेश्वरयाके क्षमा फ्वनाव बिन्ति यात, हे करुणामय, आवंलि खुन्हु थ्वया बालक सुरूप जुयाव बिस्याः बिज्यायेमाल। जि अज्ञानीया द्वंगु दक्वं क्षमा यायेमाल। आव सकल राजकुमारपनिसेनं कुशनं युक्त यानाव नामकरण यात। जिं नं वीरकुश धायेकाः नामकरण यानातल। हामकुश तयाः हानं व्रत ज्वन। हामकुश तयाः। अले अथे बांलाक करुणामययात भावभक्ति यानाः अथे व्रत दंगुलिं यानाः बांबांलाःपिं मस्त जन्म जुल। करुणामययात भावभक्ति यानाः मस्त दयेमाः धकाः गु आशिका यानाः दंगुलिं यानाः मरुबलय् मरु मरु मला, दुबलय् ला न्यासःपिं राजकुमारपिं जन्म जुल। अले व महाराज तसकं खुसी जुल। न्यासःपिं राजकुमारं गय्‌पिं धाल, तसकं बांलाः, साक्षात् साक्षात् कामदेव समानपिं धाल। तसकं बांबांलाःपिं पूर्ण लक्षण, हला, स्वयेनेत लक्षण दइगु। अय् लक्षण पूर्ण पूर्ण दुपिं बांलाःपिं 479 जवान राजकुमारपिं जात जुल। खुसी जुयाः आः थुपिं राजकुमारत बांलाक बिचाः यानाः लहिना तये धकाः बांलाक बिचाः यानाः लहिना तल। धर्म व्रत दनाच्वंच्वन। हला, व इच्छाकुस महाराजया आः थुमित नं जिं गु खः नां तयेके माल, छु नां तःसा जुइ धकाः गुरुपति सल्लाह बांलाक कुश तयाः, हामं तयाः व्रत दंपिं जुयाः इमिगु नां जिं आः तये का धकाः इन्द्रकुश, ब्रह्मकुश, देवकुश, ऋषिकुश, कूर्मकुश, रत्नकुश, कवचकुश, हला, महाकुश, यो मयूरकुश, नीलकुश, कुश, कुश तयाः सारा 479 जवानपिं राजकुमारपिं नां कुशं जाल या। आः व अलिन्दा महारानीया गुलि न्वमछि जुल मला, वानातःम्ह स्व का सारा जिगु पिंडि माय्‌पिं सारा गुलि नं दइच्वंपिं मला। सकसियां गय् बांबांलाःपिं मस्त जन्म जुल। व मस्त जन्म जुयाः नं राजां गय् उमित माया यानाः गुरु पुरोहितपिं तयाः नां तयाः सारासित नां तः, गय् नां तः, इन्द्रकुश काय्‌तःपिं नां तः स्वयाः गुलि या मनय् न्वमछि जुल। दक्वसितं कुशं जाल, इच्छाकुशया काय् इन्द्रकुश, इन्द्रकुशया किजा गुरुमकुश, महाकुश, कवचकुश, मयूरकुश। धकाः तःगु, जिं नं वीर कुंश धकाः तये का धकाः वया नां अय् वीर कुंश धकाः नां तल वं। हला? वीर कुंश मखु, कुमार, वीर कुंश धकाः नां तये का धकाः वीर कुंश नां तल। वीर कुंश धकाः नां, विरूप ज्या, विरूप कुंश, वीर कुंश जुल। अले वीर कुंश नामं प्रख्यात यात, करुणामय यात, अले सिल नि वं, करुणामय सिल। बिन्ति यानाः, हे परमेश्वर, हे करुणामय, जिं थ्व थ्व यानाः बरु जिं मस्यू बरु। जिं मज्यूगु ज्या यात खः का। आः ला जि सिल नि। जि द्वंगु दक्व क्षमा यानाबिज्याहुँ परमेश्वर करुणामय। थ्व मचा सुरु जुया वयेमा, थ्व मचा नं बांलाना वयेमा परमेश्वर धकाः नां कयाः। अले वं हानं व्रत दने, व्रत हानं उपासन व्रत दने। सुरु यात। आः वया नां वीर कुंश जुल। थनंलि वं इच्छाकुंश राजां कुंश बाहेक नं सकल राजकुमारपनिसं क्रीडा याये, म्हितेगु हर्ष दय्काः नाना प्रकारं म्हितेगु हर्ष दय्काः बिल। धाःसा हस्तिरथ, देवरथ, अश्वरथ, मृगरथ, रथ आदि सत्यता दय्काः बिल। कुंश राजकुमार व माता किजापनिस्त धालसा नाना प्रकारं म्हितेगु हर्ष दय्काः बिल। जि धालसा सुनानं बिचाः याःगु मदु। आः जि किजापनिस्त नापं म्हिताल वने धकं धयाः क्वानाः किजापनिस्त नापं किजापनिं रथं क्वकानाः थःथःम्हं ग्यानाः किजापनिसं रथ साय्काः थ्वते प्रकारं राजकुमारपनिसं जिते यानाः राजकुमारपनिसं वीर कुंशयात बलं मफयाः सकल राजकुमारपनिं ग्यानाः भूत कुंश, प्रेत कुंश, पिशाच कुंश नाना प्रकारं ग्वलबियाः छकि छकि चिलावंगु। आः थ्व यलय् नं वःगु का थ्व। मला, यलय् न्यकू याः धाइ का। हे थन यलय् नं न्यकू याः धकाः वयेमाः का। झी आः जस्तै ख्वपय् नं, यलय् नं, अन थिमि नं, मला, अन चाबहिः नं, अन व नं चाहिँ मछिगामं, किपुली, पांगा, सारा थासं भगवानथाय् न्यकू याः धकाः झी बाखं वःथें ध्वंस प्रकार चामल वय्काः अर्घ यानाः सारा थासय् झीसं याये, झीगु नेवाःतय् झीगु नियम, झीगु धर्म। झीसं भगवानपिन्थाय् गन गन तइके दु अन नं चाहिँ पुजा यानाः सारा थाय् स्तोत्र यानाः बाजं थानाः हर्ष उल्लास साथं यायेमाः। थ्व नियम गुंलाया झीसं यायेमाः। आः थौं थ्व दिवसय् वय्कःपिं याःगु धकाः धाःगु जुल। आः जि थौं बाखनय् दुहां वने, सिधल बाखं सिधय्काः क्वचाय्के त्यना, हला। आः गुम्ह वीर कुंश धकाः नां जुयाच्वंम्ह व ला तःधिकः जुइगु ला, हला। अले अन मेमेपिं गु 499 जवानपिं, इमित नं बांलाक लहिनातःगु ला, इपिं नं तःधिकः जुयावल। तःधिकः जुयावःगुलिं 499 जवानत म्हितेगु हलस दय्कादिल, म्हितेगु दय्कादिल, हला। अयो रथ दय्कल, किसिया रथ, सलया रथ, अनेगु देव रथ, मृग रथ धकाः अयो मस्तय्त झीके म्हितेगु खः। अथे म्हितेगु दक्व दय्काः इमित 499 जवानत म्हितका तल। वीर कुश समेत ला म्हितका नं मतः, मां नं धाःथाय् जक जुयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः व वीर कुशं नं जि किजापिन्त धाःसा स्व ले बांबांलाःगु दय्कातःगु, गुलि गुलि बांलाःगु रथ दय्कातल, जि नं म्हितां म्हितेमाः। का का म्हितां, थन किजापिं हे खः नि, हुँ, थन म्हितां धायेवल, दुरु ब्वाँय् वन। अले किजापिं रथय् च्वनाः म्हितां, ए, छ आम गन रथय् च्वने च्वने का। छ रथय् च्वने मखु आम, आम रथय् ला जि च्वने का। क्वाः वा, क्वाः वा, छ क्वाः वा, छ क्वाः वा। क्वकानाः थः रथय् च्वनाः, का का सा सा किजापिं, का रथ साल का, रथ साल का धकाः धायेवल। अले रथ इमिसं साल, अथे साली का रथ साल का, का साल, अले इमिसं ग्यात हला। वं धाःथाय् मयल का नि छन्त धकाः छ्याइ हला। व वीर कुश धाःथाय् मयल, इपिं ला ग्यानाः उखे उखे ब्वाँय् ब्वाँय् जुल। हला, ग्यानाः छखे छखे चिलाः, छ ला अय् च्वंम्ह, छ ला थय् च्वं का छ, छ अय् च्वं का छ, छ ला भूत क्वःस का छ ला, पिशाच क्वःस, छ ला वीर पुरुष, छ ला जिमित ख्याइ जुइ छ ला, छ पिशाच क्वःस का छ, छ वीर पुरुष जुइ ला छ, छ ला भूत क्वःस का छ, प्रेत क्वःस का, आः चिलाः, छन्त धाये धकाः दुरु पाः वःबलय् ला, इपिं दक्वं छखे छखे चिलाः वनाच्वन। वीर पुरुषं थःगु मचांनिसें क्यना हल। थःगु चाहिँ गय् धाःसा प्रताप क्यना हल। मचांनिसें क्यना हइगु थें दक्व चिज। मतलब लय्‌निसें मला, फुक्कसित ख्याये फुम्ह, फुक्कसित थःम्हं धायेमाः। अय् धकाः फुक्कसित वं प्रताप कयाः, फुक्कसित वं दक्वसित जिते याना हल। दक्वसित जिते यानाः दक्वसितं त्याका हल वं। नकतिनि चार वन, 64 पुर्खा वन। खुन्हु न्हय्‌न्हु वीर पुरुषं दक्वसित त्याकूगु का। दक्वसित त्याकल, किजापिं दक्वसित। आः बौम्हस्यां ला वास्ता मयात, मला। अपिं ला दक्व आनन्द सुखय् च्वनाच्वंगु जुल। अले मांम्हस्यां धाःधाःथें वं याना हल। अले मांयाके न्यनेगु, वं दक्वसितं त्याकल। अले म्हितेगुलिं नं त्याकल, न्ह्यागुलिं नं त्याकल। अले आः त्याकेगु सुरु जुयावल का। आः थौंया थ्व बाखं थन हे क्वचाय्‌के का ला। वीर पुरुष महाराजया बाखं सुरु जूगु जुल। आः कन्हय्‌निसें बाकी कन्हय्, थौं टाइम नं जुल। टाइम अनुसारं 2 बजे जुल धायेवं ला झी च्वनेमाःगु खः। अन थें न्यकू याः धयागु ला थन जक मखु, थाय् थासय् झी नेपाल देशय्, झी चाहिँ नि गन गन थ्यंक दोलखाय्, दोलखाय् नं दु नि मला। अन दोलखाय् नं जूगु चाहिँ धाः बाजं थानाः पिं ज्यानाः न्यकू याः धकाः यानाः यानाच्वनीगु झीथाय् थन ला सिंहभेरी दु। सिंहभेरी थन पुयाः चाहिँ न्यकू पुयाः, सीपिनिगु नामं चाहिँ चाःहिलेगु नं दु मला। अथे सीपिनिगु नामं नं चाःहिले माः न्यकू याः धकाः मला। अले थाय् थाय् च्वंपिनि चाहिँ थन झी थन च्वंपिनि ला स्वयापिं वयाः न्यकू याः याना वइतिनि, थन च्वंपिनि गुम्हस्यां न्यकू याः याइ मखु। आः अन यलय् ख्वपय् च्वंपिनि चाहिँ थःथःपिन्सं हे न्यकू ज्वना वयाः न्यकू पुयाः न्यकू याः यानाः द्यःद्यःपिन्त अनेक झन्डा तोरण छानाः, अन किंकिन जाल पिनाः गुलप्वाः देवा सारा छानाः हस्तदान यायेगु थें झी नियम दनि का। आः न्याना यानाच्वंगु। अले लक्ष्य चैत्य धकाः चैत्य थाइ, झीसं नं चैत्य थानाः यानाच्वनागु मला, चैत्य गुलि थाया, आः गुलि फु उलि थायेगु मला। चैत्य ला धाःगु दइ नि, न्हिंसे न्हिं। अखुन खुन थाये मफुपिं ला बाकि थायेमाः। लक्ष्यत बाकि स्वन्हुपिं ला ग्याप जू, स्वन्हुपिं ग्याप जू, चाहिँ ग्याप नं थायेमाः। थायेमाः, ग्वः थायेगु थायेगु, न्ह्यःयागु व थौंयागु व सुथय्‌यागु धकाः फटाफटी यानाः थायाः क्यनेमाःगु। आः झीसं थौं बाखं चाहिँ थन हे क्वचाय्‌के धुन। साधु, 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 झीत गुलि नं ग्वाहालि याःपिं दु। व ग्वाहालि याःपिन्त आः म्हिगः नं चाहिँ नि बियाथकू दु। व लुँ पाकेत धकाः छम्ह चाहिँ झी थन क्वय् भुइख्यलय् च्वंम्ह जुल का, व चाहिँ कान्छी धकाः नां बिल। व बियाथकू उइत चाहिँ साधुवाद का नि। साधुवाद का, साधु, साधु, साधु। मेम्ह बैलय् च्वंम्ह तीर्थय् च्वंम्ह व नां ध्यान जगत प्रकाश गुम्बायापिं गुम्हस्यां इमित साधुवाद का, दक्वसिनं साधु का नि। साधु, साधु, साधु। झीत गुलि नं ग्वाहालि याःपिं गोरी टेलिभिजन, झीत ग्वाहालि याःपिं त्रियान मिडिया, ज्ञानमाला भजन महासमिति, इमित दक्वसिनं साधुवाद का, साधु, साधु। गुलि नं बाखं न्यनाः, गुलि नं व्रत दनाः थुकिया पुण्यद्वारा छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसियां नं रोग मदय्‌क, दुःख मदय्‌क, मतिइ तःगु पुरे जुइक, याःगु ज्या दक्व सफल जुइक, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणीपिं उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। समय ला यक्व मवं।